भाई ये श्रवण कटोरा है जका कामयाब राखणा। आंख्यां चाहे कम दिखे तो ही कोई जरूरत नहीं है। सत्संग में तो श्रवण कटोरा और मन रूपी बीर कने आ पुकार जाती रहे तो बल्ले बल्ले हो जावे। अब इने सलाह जी सत्संग करता अनेक लोग सत्संगी जीव आता, बां मांयने एक लाखो जी नांव सत्संगी आता, लेकिन लाखो जी रा हमेशा चेहरो उतरोड़ो रहतो। अर हगळा ऊं पहली आर बैठता, अर हगळा जाया रे बाद में लाखो जी जाता। जणे एक दिन लाखो जी हवा घंटो दिन चढ़ गयो, गुरु महाराज रे हामी बैठा। जणे गुरु महाराज पल खोल रे कियो, रे भाई लाखा। कियो, हाँ महाराज। पूरी सभा राम सभा भाव लेन गई परी, लाखा तू हाल ताई क्यों बैठो है? लाखो जी कियो, महाराज काई बताऊं, सत्संग घणी चोखी लागे, सब कुछ लागे महाराज, पण घर में घाटो फिरियोड़ो है। चारां कानी चिंता चिंता रेवे, छोरा घणा ही है, धंधे लागे नहीं, खेत बावां तो बरकत वे नहीं, देणो कोई लावां तो बरकत वे नहीं। महाराज जण पाड़ोसी हंसे के सत्संग में जावे, जकां ने देख लो, आ एड़ी कृपा वे महाराज, थाने ठा है, हूँ तो काई चिंता करूँ, पण बी ठाकुर की लाज जावे। मैं सत्संग में आवां, पाड़ोसी एड़ी बातां करे के सत्संग में जावे, अरे ने तो कोई देणो रेवे, ने कोई टाबर धंधे लागे, ने कोई बायोड़ो उगे। जणा महाराज चिंता में रेवूं के मारे तो कीं कोनी, वो घाटो है तो राम जी कर्मां रो है, पण मारे सांवरिये सेठ ने प्रभु की कृपा मेणो मिले तो महाराज मोळापणो ही रेवे, बस और काई करां। गुरु महाराज कियो, भाई बात लाख रुपया री की। गुरु महाराज अंछा बरसे मंछा बरसे, संतां को शब्द निकल जावे ना। तुलसी महाराज को एक ही शब्द निकलियो कि संत आवत देखने सती निवायो शीश, और संत मुख से बोलिया बेटा अमर चढ़ो आशीष। वो एक ही शब्द कल्याण को कारक बन गयो। अब गुरु महाराज शब्द दियो लाखे ने, लाखा थारे भगवान री कृपा हो जाए। पाड़ोसी एक ही को बोले, चिंता ही मत कर, थारे धीरे धीरे सत्संग री पुन प्रताप हूँ थारे भगवान कृपा कर दे। गुरु महाराज रो शब्द लागियो, दिन दूणा रात चौगणा लाखे जी री कृपा होगी। क्यों नहीं वे भाई, संत पधारे जणा। अब लाखो जी रे धीरे धीरे खेत रे मायने चोखो जमानो वे, पांच छह बेटा चोखी तरह धंधो लाग जावे। अरे होळे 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 रिपिया है जका, कई दिन तो घर खर्चो चालियो। अरे धीरे धीरे क्यों बचण लागा, अरे धीरे धीरे क्यों जेब रे मायने रिपिया जग्या करने लागा। अरे पैसे में सजना एड़ी एक कला वे, के पैसो पल्ले पछे कोई राम जी चलावे तो ही मार्ग चले। वो तो जरूरत रो ही ठीक है, ज्यादा होता ही बेस दिमाग रे माथे ही तो असर पड़े। हाँ, वा रे गिरधर गोपाल। बिन टेम रे मायने लाखो जी रे खेत रे मायने चोखी तो होण लागी फसल, पांच छह छोरा चोखा लाग्या धंधे, अर चोखो धीणे रे मायने बरकत होण लागी, चोखी तरह मोटी मोटी पाइयां ही जकी गेहूं भरीजण लागी। अर लाखो जी होळे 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 ज्यूं पैसो घर करियो, अर लाखो जी होळे होळे सत्संग में कीं जावणो कम कर दियो। अबे पूरी सभा सत्संग में आवे, पण लाखो जी कणे तो एकांतरे आवे, कणे 2 दिन चुकार आवे, कणे दिन तीन चुकार आवे। गुरु महाराज कोई सत्संगियां ने पूछे, भाई आजकल लाखो है जको सत्संग में कम आवे, क्यों महाराज बात ही नहीं करनी। लाखो जी होळे होळे धनगेला हो गया, सत्संग किने चोखी लागे। गुरु महाराज कियो रे लाखो, वो लाखो हागी जो हो। कियो महाराज, अबे पैसा हूँ छंक्या रमे लाखो जी तो। कियो है? कियो हाँ। अब लाखो जी कणे 5 दिन आवे, कणे 10 दिन आवे, यूं करता लाखो जी तो 15-15 दिन रा फर्क घालन दुई गया सत्संग में आवे। अरे आवे तो ही बैठ जावे जाके कनी, मन सत्संग में लागे नहीं। अरे होळे होळे लाखो जी सत्संग में आणो बंद कर। गुरु महाराज पूछे, आजकल लाखो जी सत्संग में नहीं आवे? बे हगळा ही चेला कह्यो, महाराज, लाखो जी पहले वाला लाखो रह्या कोनी। गुरु महाराज कियो, भाई मने जाणो पड़ी। लाखो तो काई दूजो हो गयो, पण गुरु दूजा थोड़ी वे। मैं जाऊं लाखे ने कहूं, तो गुरु महाराज टाइम निकाल लाखो जी रे घरां कानी जार देखे, तो लाखो जी रे बैठण को नक्शो ही बदल गयो है। गुरु महाराज जाता ही कियो रे लाखा राम जी राम। लाखो जी होळे से गुनको नाख्यो, राम जी राम। गुरु ने ठा पड़ गयो, कियो हाँ चेले ने माया घेर तो लियो है। है सजना, केरा में खरबूजा ढूंढा, आकड़ा में आम, माया में अळूझ गया, मैं कीकर मिली राम, है? काई ठा कीकर कल्याण हुई, कोई भरोसो नहीं है। अब गुरु महाराज जाता ही राम जी राम करियो, लाखो जी होळे से गुनको नाख्यो ने गुरु महाराज कियो रे लाखा आजकल सत्संग में? कियो बाप जी घणा ही आया। कियो है? कियो हाँ। घणा ही सत्संग में आया महाराज, नी बे घर री दशा फिरी है। जो बा महाराज हमें यूं है कि टाळो ही राखो। गुरु महाराज कियो रे लाखा बो दिन याद कर, तू हवा हवा घंटो दिन चढ़ियो जिते तू बैठो रहतो। आज थारे भगवान री कृपा हुई, राम रे शब्द हुई, घर री दशा सुधरी। लाखो जी कियो महाराज मने ठा है, सुधरी जकी हूँ जाणू हूँ। ठीक है, हल्का दिन जका निकल गया और मारे चोखा दिन आईगा। ई सत्संग में की कोन आया, आ तो ठीक है, मारे दिनमान ही फिरियो है, इतना दिन कोई हो सके मारे शनि लागू लो। गुरु महाराज कियो लाखा कोई बात नहीं, लेकिन एक बात तने हाथ जोड़ केवूं के काई, आ विद्या है नी जकी शरीर तो हगळा ने छोड़णो है लाखा। मतंग मुनि जेड़ा महापुरुष हा, सबरी ने कियो, सबरी म्हाने तो जाणो है, पण तू डगर मत छोड़ीजे। ए संत थारी जित्ती भी घृणा करे, 88,000 ऋषि है जका, पण तू थारो काम करी, 3-4 बजे आ पगडंडी है जकी पंपापुर सरोवर वाली है नी, ई पगडंडी में तू कांकरा एकानी कर दीजे। ए निंदिया करे जका करता रही, तू राम हबोळो लेती रही। मतंग मुनि यूं केर शरीर छोड़ियो, पण सबरी है जकी डगर बुआरी, तो सबरी रे घरे रामचंद्र जी आया। सलार सिंह जी केवण लागा, लाखा जाणो म्हाने एक दिन, पण आ विद्या है जकी कोई ढंग रो चेलो पाठवी वे जके ने दे दां तो ठीक ही है। तो गुरु महाराज लाखे ने केवण लागा और कांई बातां बणे। ए मानस मिलो लाखा, मांगे ले लाखा, मांगे ले रे। ए विद्या रे अनंत अपार, मिले भजना लाखा, गारी ढूंढे लाखा, गारी ढूंढे। जय हो, अमर जाओ। अरे नहीं तन तेरे लायो रे, मिले भजना लाखा, गारी ढूंढे लाखा, गारी ढूंढे। अमर हो जाओ भाई। ए साईं समारो निसा, लारे जी निसा, लारे जी रे। ए हो जी मारा सिरे हार। ए लाखे ने मिलगी भारा, ओढ़णी जी भारा, ओढ़णी। हे रामा, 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 रामा। जय बोलो सतगुरु जी महाराज की। जय हो, अमर हो जाजो राम सभा। गुरु महाराज कियो रे लाखा मांग सके तो लाखा मांग ले। अरे विद्या है अनंत अपार, अरे मिली तो ई तने भजना रो गारड़ो, तो नहीं देवेला बठे उधार। देख भाई, विद्या कंठ की, पैसो अंट को। ई वास्ते म्हारे कने विद्या है, जकी म्हारो मन हुयो है कि आज मैं तने दे दूं। अरे अलग-अलग भाव आवे, कोई भजना रो जाणीकार मिल गयो और ब्रह्म री बातां कंड होई गयो तो लाखा थारी आ विद्या है जकी काम आवे कोनी। ई वास्ते तू दो शब्द गुरु महाराज का नाम रा ले ले। लाखो जी कियो महाराज, आपणे यूं है, थारे कने ही राखो, आपणे तो लाख बाणी तो कंठा करोड़ी है। एर लाख हूं नीचा घर में एनी टाइम रिप्या को लादे, प्रभु की कृपा। एर पांच छह बेटा है, तीन तो चोखो बारे धंधो करे, तीन करे अठे धंधो। एर हागेड़ो राखां धीणो। एर महाराज, अबे म्हारे आ विद्या कीं काम री कोनी महाराज, क्यों खोटी हो, आएगा तो ठीक हो, लेकिन थे महाराज गेलो पाछो ले लो, सत्संगा करो, मैं तो करी सकी ठीक है। गुरु महाराज कियो हाँ। लाखा वो दिन भूल गयो? लाखो जी कियो महाराज, आवे उतार चढ़ाव, आई गया घणे, पण हूँ थाने कह दूं के काई, तो लाखो जी गुरु महाराज ने पाछो केवे। ए लाखो लाखा दे गुरुजी, बिणजी तोरे गुरुजी, बिणजी तोरे। ए लहू में मारक मोल, मिले भजना रा गुरु, गारी ढू गुरुजी, गारी ढूंढे। लेऊं पलक में कोस, मिले भजना रा गुरुजी, गारी ढू गुरुजी, गारी ढूंढे। अमर जाओ, शेयर करो। ए साईं संभालो निसा, लारी जी ओ सा, लारी जी दे। ओ जी म्हारा सिरे हार। ए लाखे ने मिलगी भारा, ओढ़णी जी भारा, ओढ़णी। रामा रे रामा रे रामा, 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 रामा। जय बोलो भगत और भगवान की जय हो, जय हो। हमारो जाओ भाई। ए महाराज, लाखो लाखा ने बिणजतो, अर लेऊं मैं माणक मोल। एड़ो ही कोई मिल जी भजना रो गारड़ो, हावळ तो लाख बाणी कंठा है, लाख बाणी री हिसाब हुई बिन की काट दूं कोनी। अर लाख बाणी कम पड़ जी बिन टेम रे मांयने महाराज बेटा घणा ही है निरोगा, चोखा। सजना रुळावे कुण? या तो पैसो, या परिवार को जोश, या उम्र रो पड़ाव। जवानी को नशो अलग वे, बिण टेम रे मांयने भगती हूँ रस्तो भटका दे, बुढ़ापे रे मांयने बहुत जचे है, लेकिन आ राड़ है जकी होती रेवे। संत महापुरुष लिखियो है, एक दिन जाणा है। तो लाखो जी कियो महाराज, यूं ही करता कोई काढ नहीं देई, तो खेजड़ी रे आंटो देर हेंकरा फरार ले ले महाराज, इतनी ताकत राखां। गुरु महाराज कियो लाखा ठीक भाई। अब गुरु तो निर्मल हुया करे, और महात्मा लिखियो, संगति कर लो निर्मल साध की, जारा आवागमन मिट जाय। चंदन उगो बन बावनो, खुशी भई बन राय। आप चंदन औरां ने करे, सुगंध चंदन के माय। सज्जना सोबत रा नतीजा है, इसलिए आप हाथ जोड़ के निवेदन है, अपने परिवार की सोबत अच्छी रखना। आपका परिवार सत्संग में जय जयकार है तो कहीं झांकने की जरूरत नहीं है, प्रत्यक्ष आप देख लेना। सज्जना याद करो, प्रभु की कृपा हूँ, ये बहाना लेने से कुछ नहीं होता है। 1893 के अंदर शिकागो के अंदर धर्म परिषद हुई थी, अपने देश का नेतृत्व स्वामी विवेकानंद ने किया था। मालगाड़ी पकड़ी, मालगाड़ी रे डब्बे रे मांयने गया, मौसम में ठंड पड़े, ओढ़ने पूरो कपड़ो नहीं हो, लेकिन कने ज्ञान को रंग हो, और ज्ञान को रंग हो बठे जय जयकार लगा दी सज्जना। एड़े महापुरुषां ने याद करो। एक बार जयपुर रे मांयने राजगढ़ रे मांयने बहुत बड़ो एक जलसो चल रियो, बीं मांयने स्वामी जी भी आया, विवेकानंद साहब। बहुत बड़े जलसे रे मांयने कई नृत्यांगना नाच दिखा री है। स्वामी जी नाच देखता देखता एकांत में कमरे में चल्या गया। अब नृत्यांगना ही जकी एक प्रभु की कृपा स्वामी जी पर नजर पड़ी और स्वामी जी पर नजर पड़ता ही बा स्वामी जी ने कह्यो, मैं चाहे कुछ भी हो जाऊं, लेकिन मैं आपके साथ में शादी करूंगी। स्वामी जी कियो, बाला, मने शादी नहीं करनी है, क्योंकि प्रभु की कृपा हूँ मैं तो भगवान का भजन करां, हरि कीर्तन करां, सत का उपदेश बतावां। बा कह्यो, चाहे कुछ भी हो, मैं शादी करूंगी। जरा स्वामी जी होले से पूछियो कि आपरे शादी करण को कारण कांई है? आप म्हाऊं शादी क्यों करो? बिण टेम बा नृत्यांगना कह्यो, मैं शादी आप ई वास्ते करूं कि आप हूँ शादी करूं, जणा मने आप जेड़ो प्रभु की कृपा हूँ म्हारे लड़को हुई, क्यों आपरो रूप है जको चेहरे पर बड़ो तेज है और एड़ो मने लड़को मिली, ई वास्ते मैं आप हूँ शादी करूं। स्वामी जी हंसिया, कियो, इतनी सी बात, बहुत बहुत धन्यवाद है। स्वामी जी फटोफट उठिया और जार प्रभु की कृपा हूँ प्रणाम कर लियो। कियो, आज हूँ मैं थारो बेटो और थे म्हारी माँ। प्रभु की कृपा हूँ इतो झगड़ो केने करो, शादी करो, 12 महीना 2 साल में लड़को हुई, कितनी परेशानी उठाई, मैं आज ही आपका बच्चा हूँ। प्रभु की कृपा हूँ और पगां लाग गया और बा नृत्यांगना गदगद होगी और जको भी आपरो काम छोड़ एक साधक नारी बन चुकी प्रभु की कृपा हूँ। अरे सांवरिया सेठ ही भक्ति के बस में, हे भगवान, कोई देखो भक्ति करके अच्छी बाणी बोलो, अच्छो खाणो खाओ, नशे पते से वंचित हो जाओ और धर्म का प्रचार करो। आ दो दिन की जिंदगी है, कोई भरोसा नहीं है। तो गुरु महाराज कियो, रे लाखा, ठीक भाई, थारे कने पैसो घणो, थारे कने लाख बाणी कंटा, थारे कने परिवार को जोम घणो, थारे कने धीणो घणो, थारे खेत में जमानो घणो। ठीक है भाई, मैं तो हूँ, आ ठाकुर की कृपा, सत्संग रो प्रताप है, पण थारे नहीं जचे तो म्हारी कियोड़ी किती हुवे। पण लाखा याद राखीजे के कांई, गुरु के शब्द को मूल समझ लीजे। गुरु केवणे लागा रे लाखा, गुरु शब्दां रो समझीजे मूल। अर आ तने मैं केर जाऊं, कदी संत मिल गया नी, तो तू बणजी साध रो ठूळ। आ तने और कह दूं, इरो मूल शब्द है जको सोच ले, एड़ा कोई संत ज्ञानी पुरुष और मिल गया, तो थारे लाख बाणी कंटा, ए लाख लाख संख्या रमण वाला रिपिया पर तो ठूळ बण जावेलो, कीं काम कोन आवे। लाखो जी कियो, महाराज, ए बातां दूसरा ने कही। गुरु महाराज जावती टेम लाखे ने कियो रे, क्योंकि गुरु तो गुरु ही वे, चेले के प्रति भाव तो भाव है। गुरु महाराज जावती टेम चेले ने कह्यो, चेला हुण ले। ए और दिशा में लाखा जावीजे, लाखा जावीजे रे। ए पिछल दिशा मत जाए, पिछल दिशा में भारा ओढ़णी जी, भारा ओढ़णी जी। पाटन लेवेली बिलमाई, पिछल दिशा में भारा ओढ़णी। ए साई संभारो ईसा लारे जी, ऊसा लारे जी दे। ओ जी म्हारा सिरजनहार। ए लाखे ने मिलगी भारा ओढ़णी जी, भारा ओढ़णी। धर्म सभा ने, कांई प्रभु की कृपा हूं मैं आपने कितो शब्दां रो बखाण करूं, लेकिन आप जैड़ी मोतियों महंगी राम सभा रे वास्ते म्हारे कने कोई शब्द नहीं है। जय हो भगवान के आप स्वरूप हो। गुरु महाराज जावती टेम लाखे ने कह्यो, रे लाखा, एक बात रो थोड़ो ख्याल राखीजे। ठीक है भाई, थारे कने ओ जोम आईगो तो कोई बात नहीं, लेकिन एक चीज रो थोड़ो ध्यान राखीजे कि तू बाकी हगळी दिशा में जातो रहीजे, और दिशा में लाखा जावजे, पिछम दिशा मती जाय, पिछम दिशा में भारा ओढ़णी, बा थारी जद बा मिल जावेली संत महापुरुष, तो विद्या है जकी थारे कनो जोम है नी लाख बाणिया आळो, आ विद्या बिसळ जाली। लाखो जी कियो महाराज, लाखो जी महाराज मन में विचार कर कियो, गुरु ने काढां कीकर, हाँ भर लो और कांई है, कह दिया को जावां। गुरु जावती टेम कियो, लाखा, भारा ही म्हारी शिष्या है, म्हारे कनो ही शब्द लियोड़ो है, भारा उज्जैन नगरी री। शिप्रा नदी रे तट पर स्थान हो, लेकिन धंधो है अलग अलग। मैं सब मानूं के ओड जाति, सबूं कर्मठ, सबूं पसीनो बहावण आळा, एकदम प्रभु की कृपा हूं मोटे हूं मोटे, कड़क हूं कड़क, भारी हूं भारी पत्थर ने छोलण आळा धन्य है जका पसीनो करे और प्रभु की कृपा हूं वारे वा गिरधर गोपाल। अब भक्ति रे मायने कोई जात पात नहीं है, जाति कुल कोई मायने कारण नहीं है। तो राम धणी चौड़े पड़ी सब नर खेलो आय, ऊंच नीच को कारण नहीं, इन जीते जको ही ले जाय है। लाखो जी महाराज गुरु जी ने कह दियो के आथूणी दिशा में कोनी जावां। अब गुरु जी महाराज आपरे धूणे गया, अर लाखो जी रे एक चढ़े एक उतरे के हाँ, लाखे ने ठगण वाली भारा नाम, लाखे कने पैसा घणा, लाखे कने परिवार घणो, लाखे कने धीणो घणो, लाखे कने खेत घणो, अर ई लाखे ने कोई ठगण वालो। लाखो जी खासा रिप्या तो करिया थैले में भेळा, अर लगाई सुंदर टोपी, अर बढ़िया पोशाक पेरी, अर और दिशा तो हगळी छोड़ी, अर लाखो जी महाराज आथूणी दिशा ही पकड़ी है। अब भारा बिण टेम रे मायने रुणिचे कानी राम सरोवर रे मायने प्रभु की कृपा हूं तालाब खोदण को ठेको लियोड़ो हो। अर पसीनो करण वाली जाति, नी तो पसीने की प्रभु की कृपा हूं जकी पूंजी अर्पित होवे, बीरो भोजन करण वाला। सज्जना, 1 मिनट और प्रभु की कृपा हूं कह दूं, पसीने को जको पैसो है, वो गौशाला में गियो या बेन बेटी में गियो या गरीब के गियो, बीरो तो प्रभु की कृपा हूं उपहार ही अलग मिले प्रभु की कृपा हूं। ये प्रत्यक्ष आप शास्त्र के अंदर टंटोल लेना है, क्योंकि कर्म प्रधान देश भारत है, इसलिए सज्जना सत्य का सौदा करो। लाखो जी बठूं चाले, अरे सीधा आथूणी रस्तो पकड़ियो। अब नरेणा कठे प्रभु की कृपा हूं रुणिचा 350 किलोमीटर का फैसला पड़िया। अरे लाखो जी बठूं कांई रवाना होवे रे, कांई बात। ए चाल्या करां सूं आज लाखो जी, चाल्या करां सूं आज, ए परकाले बड़े चाल्या लाखो जी रे। अरे चाल्या करां सूं आज लाखो जी, चाल्या करां सूं आज, ए परकाले बड़े चाल्या लाखो जी रे। समझ जाओ। मैं देखूं भारा रो ज्ञान लक्ष्मी, देखूं भारा रो ज्ञान, ओ लाखो लाख रे फिर तो भाई डाले जी। अरे लेवो राम रो नाम बीरूडा, लेवो राम रो नाम, ए ओछी उमर घणो जीवण भाई डाले जी। ए मरणो बिसवा बीस दिना रे, मरणो बिसवा बीस, ए फुलड़ा रे कमला वे रे वासना रे। अरे मरणो बिसवा बीस बीरा मारा, मरणो बिसवा बीस, ए फुलड़ा रे कमला वे रे वासना रे। अमर जाओ। अरे लेवो राम रो नाम बीरूडा, लेवो राम रो नाम, जय बोलो रामा पीर री भाईड़ा रे जी। ए रामा रे रामा, रामा रामा, रामा रामा राम। सतगुरु जी महाराज की जय हो। हुंकारा देवो, सुणो सांभळो, मोत्यां महंगी राम सभा जुगो जुग जियो। अरे लेवो राम रो नाम बीरा, लेवो राम रो नाम, ओछी उम्र में थोड़ो जीवणो। अरे मरणो है बिसवा बीस, फुलड़ा कुमड़ा वे लारे रेवे वासना। कृपा लाखो जी बठूं चालिया है। अरे लाखो जी दर कूंचा दर मंजिला चालता चालता हिदा बठे पुग्या है। अरे एक पेड़ के नीचे चोखी तरह प्रभु की कृपा जार आसन लगायो है। अरे जका बारा के नौकरा माटियां खोदता, कोई काम करता, जका ने पाड़ियो हेलो, भाई अठीने आओ। ताई लाखो जी हेलो पाड़े, ताई माता। ए सुणो मारा समाचार बीरूडा, सुणो मारा समाचार। ए दूर देशों मूं आविया म्हां जीवी ओ जी। ए सुणो मारो समाचार बीरा रे, सुणो मारो समाचार। ए दूर देशों मूं आविया म्हां जीवी रे। अरे जग में मीठो बोल बीरूडा, जग में मीठो बोल। अरे लोई बिना रो जीवणो भाईड़ा रे जी। अरे जग में मीठो बोल पंछीड़ा, जग में मीठो बोल। अरे लोई बिना रो जीवणो भाईड़ा रे जी। अरे लेवो राम रो नाम बीरूडा, लेवो राम रो नाम, जय बोलो मोटे श्याम री भाईड़ा रे। जय बोलो भक्तों भगवान की जय हो, अमर हो जाओ, वाह गिरधर गोपाल कन्हैया लाल। सुणो म्हारा समाचार बंद किया, सुणो म्हारा समाचार, ये दूर देशों आया है मानवी। अब वे नौकर है जका लाई धंधो करता, बाने कियो रे आपणे करणो धंधो रे, ए लागे कोई महाराज। अब कना ताई महाराज पाए लागूं है। लाखो जी आप जोश में कियो, खुश रहो। कियो रे भाई काफी दूर आयो और म्हारे थोड़ी नाणे की व्यवस्था करो, म्हारो नेम है, स्नान करां। नौकर कियो महाराज, हाची बात तो आ है, पीवण वालो पाणी घरां लेर आवां, आखो दिन माटी खोदां हां, अर महाराज पीवण पीवण ने पाणी मुश्किल हो जाए। अरे थे तो बात करो नावणी, अठे नावण वालो पाणी महाराज समा समा कठी है कोनी। महाराज कियो जे नट गया ना तो शराप दे दूंला। अब बा मांयने कई जिज्ञासु जीव हा जका सत्संग सुणोड़ा के संत महापुरुष है भाई, ये शराप दे दिया करे जो संतां रो वचन है जको अमोल है। आपां एक दिन कांई है, 2 घंटा पाणी नहीं पियां तो ही जल्दी ही की करी करती सा रहे, पण आपणे जितो भी पाणी महाराज ने एक चुगलियों पर दे दो, तो महाराज आपरे सिनान सबाड़ कर ले। वाह मेरा गिरधर गोपाल, वाह भाई राम सभा धन्य है, अमर हो जाओ। वाह गिरधर गोपाल, आपको बहुत बहुत कोटि कोटि वंदन है। ये एक प्रसंग है गुरु और चेले का, और गुरु और चेले की इस प्रसंग में है कि गुरु यदि चेले ने बणा ले, चेलो गुरु की बात रो अवहेलना कर दे, तो मेरे साथ में केड़ी चीज बीते। आप आ कथा संपूर्ण वे जद ताई सुणो, इरो जद भाव समझ में आई। प्रभु की कृपा। सजना रस आया करे है, कद आया करे है कि घी अलग हुए, पाणी अलग हुए, आटो अलग हुए, कढ़ाई अलग हुए, पलटो अलग हुए, कंदोई अलग हुए, चूल्हो अलग हुए, लकड़ी अलग हुए, लेकिन सबको तालमेल करे और विधि विधान में बीने सीरो बणावे तो सब चीजां मिलर बीरो आनंद ही अलग हुए है। तो निस दिन आनंद रेवे हृदय में, हरि आनंद में झूले, बाकी संगति दो महाराज कृपा कर राम कदई नहीं भूले। है ये बात प्रभु की कृपा घमंड है जको, ओ प्रभु की कृपा नाश रो कारण है करे। एक महाराज हा जका कबीर साहब रो नाम हुणियो, कबीर साहब रो नाम बिन टेम रे मायने चालतो के पत्थर तीरता। बा महाराज सहन हुया कोनी। बे कियो एड़ो कैसो कबीर है, प्रभु की कृपा हगळा ही लोग कबीर कबीर करे, कठे कुटिया होता, कियो काशी कने है। महाराज गया आपरे घमंड रे मायने प्रभु की कृपा हूँ। अब महाराज विद्या कांई हीकूड़ा प्रभु की कृपा हूँ, कोई झाड़ा मंत्र वाली टोटका वाली विद्या ए हीकूड़ा, भगवान के नाम को मंत्र ओम वासुदेवाय भगवते ए तो कदे हीकूड़ा कोनी। प्रभु की कृपा हूँ कोई बे सबरी मंत्र है जका सीखूड़ा जगह कोई कठी रूप चेंज कर लेणो, कठी की बण जाणो, कठी शेर बण जाणो, कठी सिंह बण जाणो, बा विद्या सीखूड़ा। लेकिन कबीर साहब परमात्मा रो नाम एक ही चीज बस, बाकी कुछ नहीं। अब महाराज तो गया फटोफट, फटोफट गया, जरा कबीर साहब री कुटिया पूछ कर गया, नाम के कबीर साहब हड़कड़ के, कबीर हुए नहीं रे काशी कने, कियो हाँ। कहे कियो महाराज बे कबीर साहब है, कियो किसा कबीर साहब है, कबीर हुए। आगे पूछता पूछता झोपड़ी कने गया, पूछियो कबीर री झोपड़ी आ ई है कांई, कियो हाँ। और मांयने कोई है, बाहर आओ। कबीर साहब री लड़की कमाली ही, बाहर आई, कियो महाराज सतगुरु साहिब, कबीर की झोपड़ी आ ई है? कियो हाँ आ ई है। कबीरो कठे? कियो महाराज पिताजी तो है जका थोड़ा कोई धंधे गियोड़ा है, आज ही आप विराजमान हो जियो, आराम हूँ बैठो। अब महाराज थाने ठा कला बतावण वास्ते तो बठे गया हा। अब घूमता घूमता कबीर साहब आ गया, महाराज पर नजर पड़ी। कबीर साहब पहली मन री बात पहचान ली, कियो है कि कला बतावण आया। अब महाराज है जका आपरे मंचा आसन बनायो, प्रभु की कृपा बैठा जठे आसन री आस करी, आसन आई गयो। अर आसन माथे बैठ चोखी तरह करिया सिनान। अर सिनान चोखी तरह कर प्रभु की कृपा वो धोती और जको धोयो है और धोती ने अधर हुकायो है और जार धोती रे माथे बैठ महाराज है जका एकदम आसन लगायो। कबीर साहब बैठा बैठा देखे मायने प्रभु की कृपा सूत खाते बे आंख्यां पळटे। अब वो खोखड़ी हुआ है ना, खोखड़ी हूता। अर महाराज धोती माथे बैठा आकाश में अधर एकदम आपरी विद्या काम में ली। अर क्यों ढूका लोग करे, कबीर साहब, कबीर साहब, कबीर साहब, कबीर साहब, ई कबीर कने कांई है? म्हे लोगां आसन अठे लगायो है। कबीर साहब सहन घणी करी, पण आखिर सजना सहन किती हुए? आखिर में दांती आवे ही आदमी। घणा ही निर्मोहिया, घणी सहन करी, आखिर महाराज रीझ जो कबीर साहब कमाली ने कियो, कमाली, के कांई? अब यूं है कि थोड़ी महाराज ने कीं बताणी पड़ी। महाराज आसन ऊंचो लगाई दियो और खासा लगाई दियो। कबीर साहब बारे आया, अब थाने ठा खोखड़ियो निरो ही मोटो हो। अर खोखड़ी ने माता बहना सरके हूं खाते जद वो कुकड़ियो बणे, जद कुकड़ी रे मायने थाने ठा बस प्रभु की कृपा हूं किलोमीटर बाहर मायने वो डोरो जावे। अब महाराज बारे आ परा कबीर साहब ने प्रभु की कृपा हूं ले गुरु रामानंद जी रो सुमरणा कर, अर बी खोखड़ी ने फेंक्यो ऊंचो। अब खोखड़ियो गया ही गया, गया ही गया, गया ही गयो। अर ऊंचो ही ऊंचो गयो, महाराज देखता ही रह गया। अब कबीर साहब जार वो खोखड़ियो रुक्यो जठे जार आसन लगाया है। महाराज देखता ही रह गया, मन में विचार करियो, लो आपणो धोती तो कीं है ही। आसन लाग्यो अधर प्रभु की कृपा। कबीर साहब कियो महाराज आवरा, और कला बता दो। महाराज रे विद्या फिसळ गई प्रभु की कृपा। अरे महाराज की क्षमा मांग ली, कियो मने ठा पड़ गई, अब कोई कबीर साहब थाने ठा है। हनुमान जी गया जद सुरसुरा है जकी प्रभु की कृपा मुंह फैलायो। 1 योजन हनुमान जी बण गया, 2 योजन प्रभु की कृपा। अरे 2 योजन, 4 योजन, 4 योजन, 8 योजन, अब बा सुरसुरा मुख फैलायो प्रभु की कृपा। अंति आयगी, कियो मुंडो कितो फैलावां? के 100 योजन, 400 कोस, 1 योजन में 4 कोस हुए। हनुमान जी कियो ठीक काम करियो, देवता परीक्षा लेवणे भेजी, परीक्षा ही जाई। अरे हनुमान जी महाराज होळे से एक छोटा सा बण, कियो आठ प्रकार की सिद्धि आई हनुमान जी कने। अणिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ति, परकाम्य, ईशित्व, वासवित्व। एक छोटा सा बण थाने ठा मुंडो निरो मोटो हो, थाने ठा है कोई बीघा रे बाहर मायने होळे से एक प्रभु की कृपा जा परा अर मायने सफर कर वो मुंडो बंद कोनी हो जित बाहर आई गया, कियो माँ थे ही राजी, मैं ही राजी, प्रभु की कृपा। हाँ, बे महाराज कबीर साहब ने कियो वास्तव में ठा पड़ गयो, वाह गिरधर गोपाल। बे नौकर लाखो जी ने पाणी लार दियो, लाखो जी बा हागी कला बताई है, चोखी तरह सिनान करिया, थैले रे मायनूं नई पोशाक काढ़ी है। अरे लाखो जी कियो रे भाई, थारे कोई अठे भजन बाणी बोले रे? नौकर कियो हाँ बोले। थे कुण बोले? म्हारे भारा है ठेकेदारनी, बीरे हगळा ई म्हे निर्देश अनुसार काम करां, बे कणई कणई म्हाने टेम मिले जद भजन बाणी बोले, बड़ी मीठी बोले। और कई बे बातां केवे कि हंसा, हंस मिल्या हंस होई रे हंसला, हंस मिल्या हंस होई। जे तू चाल चले बुगले री, जे तू चाल चले बुगले री, हंस केवे ना कोई रे हंसला, हंस मिल्या हंस होई। के कोई हंस मिले जणी के हंस होई, जे तू चाल चले बुगले री, हंस केवे ना कोई। एड़ी एड़ी बे कणी कणी बाणियां बोले, जिते एक नौकर कियो, कणी कणी तो और ही ऊंची बोले के कीकर? धर्मी वा मेरा हंस रे वाया रे धर्मी, वा मेरा हंस रे वाया, जां नहीं चंद नहीं बठे सूरज, नहीं धूप नहीं छाया, धर्मी वा मेरा हंस रे वाया। लाखो जी की हमको वीडियो। महाराज आपां ने कियो के भारा म्हारी शिष्या है, एक विद्या कीं थां ऊं ज्यादा हीख्योड़ी है। अर तो गुरु शब्दां रो समझे नहीं मूळ, अर भारा कने जाता बण जावे लो हाथ रो ठूळ, कांई कठी विद्या फिसळ नहीं जावे। अर लाखो जी कीं कीं बड़ी कंपकंपी छूटी है सजना, है डर डरी हुआ। पण लाखो जी कियो देख ले प्रभु की कृपा। अब लाखो जी कला बरताई है। भाई लाखे जी कने मंत्र हा, गुरु शब्द सत्संग रो जको तो भूल गया, अर माया घेर लिया, अर माया मंत्रा की साधना करी है। निज मंत्र तो पकड़ियो कोनी, निज मंत्र है भगवान के नाम को शब्द राम, राम नाम री औषधि खाया खर्चा नहीं खूटे, अंधेरे में रात रा चोर ही कोनी लूटे। ई मंत्र ने ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र ने तो छोड़ दियो, अर मेला मंत्र पकड़िया, अर मेला मंत्र कला बतावणी हरू हुई है। अर लाखो जी है जका प्रभु की कृपा पूछ्यो बा भारा रेवे कठे है, बीरी राम झोपड़ी कठे है? कियो महाराज राम झोपड़ी तो कह रही है जमाना 2-3 साल हुया कोनी, और अने ई तळाव रे अणछेड़े एक झोपड़ो बांधोड़ो है, बठी म्हे हगळा ई प्रभु की कृपा हूं रेवां। अबे दिन काटां प्रभु की कृपा हूं, सांवरिये सेठ री कृपा, जेड़ो पाणी पावे जेड़ो पियां, और तब हूरठ कांई है। लाखो जी कियो ठीक है, आपां रे मेल माळिया है, परिवार निरोगो, देणो घणो ही है, रिप्या घणे है, कीं रिप्या लाया हाथे। हो सके आपां गुरु महाराज ने जार कयां, देख लो थारी शिष्या कया एक विद्या कीं म्हां ऊं ज्यादा है, बीने मैं चमत्कार बतायो। लाखो जी रे मन में आया होवे। अबे लाखो जी बठूं नहा धो, कपड़ा पहिरिया दूजा, अर वो आपरे कने धोतियो जके ने धोर अधर हुकायो और बीरी छिया छिया। अर बन्नू बारा है जकी कोई चुगरियो लेर कोई खाडा खाबड़ा मूं पाणी लावणे गियोड़ी। अर लाखो जी ने आंता देखिया धोती री, विचार करियो, महाराज तो कोई आया तो कोई पूगता ही आया। बारा चुगलिये ने छोड़ दोनों हाथ जोड़ भगवान ने याद करिया, गुरु को ध्यान धरियो, हे महाराज, गुरु है मुक्ति रा पोळिया, गुरु संतां से प्यार। अरे संत गुरु प्रभु की कृपा खोले मोक्ष को द्वार। महाराज, लाखो जी कने तो धोतिया हा, हुका दिया, छिया बेवे है। हे महाराज, अब कीं आने आ कळा नहीं बताईजे जणा तो महाराज वही कांई है। अब महाराज प्रभु की कृपा हूं आने और कळा कीं बताणी चाहूं कोनी। ओ विद्या की कळा है महाराज, जको आ कळा थोड़ी आप ही बताओ। गुरु महाराज माथे छोड़ी है, अर बारा चुगलिये ने फेंकियो अधर। अर चुगली रे छिया छिया बेवे। अर लाखो जी री नजर पड़ी, लाखो जी मन में विचार करी, धोतिया तो कहीं पवन ही उड़ जाओ, पण चुगलिया उड़ोड़ा देखिया कोनी। अर लाखो जी रे हियो अर भाई भेळा आई गया। बारा बन्नो चुगली री छिया छिया आवे, लाखो जी धोती री छिया छिया जावे रे बारा आंता ही लाखो जी ने कियो, राम जी राम, आओ महाराज, किस गांव आया? कियो नारायण धर्म आयो, संतां की दरिया। कियो महाराज, बड़ी बढ़िया कृपा करी राम जी महाराज, प्रभु की कृपा। आज गुरुदेव री कृपा हुई है, जणा आप पधारिया, बहुत बड़ी कृपा है। कियो हाँ कृपा। अब थोड़ी ज्ञान री बातां करिए, पण लाखो जी ने किसी ज्ञान री बातां चोखी लागे। बारा कियो महाराज यूं है कि हूं ई चुगली ने कब्जे कर लूं, थे ई धोती ने सब कब्जे कर लो। अबे विद्या बताणे कांई महाराज, अब कोई ज्ञान री बातां करां, पाठ पाणी करां, भगवान रे नाम रो चिंतन करां, जणा ठीक रही, भोजन प्रसादी करां, पछे भजन करां। अब लाखो जी प्रभु की कृपा बारा हूं थोड़ी गताई कर, बारा कियो महाराज हम भोजन बणा लां, टाइम खासा होगी, हैं? कियो हाँ बणा लो। ज्यों ही बारा भोजन बणावणे गी, अर लाखो जी आपरे बारा ने कियो वीणो चला, थोड़ी भजन कर लां, कीर्तन कर लां, बाणियां कर लां। लाखो जी कने लाख बाणी ही अर थैले रे मांयने कीं रिपिया लेर गया, पोशाक ही तगड़ी तगड़ी लेर गया, टोपी निरोगी लगौड़ी, धोतिया निरोगा पहरुड़ा, मोजड़िया निरोगी पहरुड़ी। अब लाखो जी बिण टेम रे मांयने बैठ वीणो और प्रभु की कृपा में एक मिर्गा रागणी छेड़ी है और कांई बातां बढ़े। हे लाखो जी बोया फदरा, मिरगी लाए फदरा, मिरगी लाए। ये तागरे पपैया मोरे, लाखो जी बोया फदरा, मिरगी लाए फदरा, मिरगी लाए। जय हो। ए बारा रसोई हरि रे नाम री, हरि रे नाम री रे। ए जीवो मारा संत सुजान, ए राम रसोड़ो हरि रे नाम रो, हरि रे नाम रो रे। अरे जीवो जीवो संत सुजान, साइड संभालो सा, लारी जीवो सा, लारी दीजे। ओ जी मारा श्री जलहार। ए लाखे ने मिल गई भारा, ओ देवी ओ भारा, ओ देवी। जय बोलो सतगुरु जी महाराज की जय। अब लाखो जी मिर्गा रागणी छेड़ी है, बे मिर्ग हा जका बन रे मायने रागणी रे वशीभूत होया अर संत लिख्यो है। मिर्गो नाद शब्द को भेदू, शब्द सुण उठ धाई, सुण सुण शब्द प्राण सुत भूले, सन्मुख चोट सवाई रे गुरु से लिगन लगावो भाई, लिगन लगाया बिना काल नी डरपे, जीव परले में जाई रे साधु भाई, लिगन लगावो भाई। जय हो, जय हो, जय हो। अबे बारा भोजन बणार बारे आई, लाखो जी तो आपरे बींऊं पहली पहली मिर्गा रागणी छेड़ी, अर बारे बारे हिन्या लाई, सत्संग में साधक बैठे ज्यूं आर बैठ गया। अर बारा कने जो भी मिणिया माला हा कि लाखे जी कने हा, प्रभु की कृपा हूं अब बे हिन्या री हिंगड़ा रे मायने घाल दिया। अर पाछा हिन्या ने प्रभु की कृपा हूं एकदम उठ्या है, अर एकदम रागणी बंद करता ही मिर्गा है जका प्रभु की कृपा हूं जंगल में रम गया है। अर लाखो जी मन में विचार कर बैठ गया, बारा बारा ही महाराज भोजन कर लो, राम रसोड़ो हरि रे नाम रो और जीमां आपां संत सुजान। और राम रसोड़ो हुया करे, जठे भी आपां भोजन प्रसाद नहीं केवां, सत्संग में रसोई बीने किया करे है प्रसाद, महाप्रसाद है। महाप्रसाद किया करे भगवान रे नाम ने। आ महाप्रसाद देवता ने दुर्लभ, संत सदा ही पावे, अर भाग जारे संत पावणा आवे, अर द्वार कथा सतसंगत करे, अर के रिलमिल मंगल गावे। भाई भाग मोटा वे जके रे घरे ही संत है। सत्संग होणी कोई जरूरी नहीं है, संत मिलणा कोई जरूरी नहीं है, भलो मिलणो जरूरी नहीं है। ए मिल जावे बिण टेम हमज लो कि आपरा कोई पूर्वला पुण्य उदय हुया है, हैं? बारा कियो महाराज भोजन करला, लाखो जी कियो काई बारा भोजन करला, मिनख सोर दुनिया में हुणिया, थारे तर जानवर ही सोर है। कियो महाराज काई हो गया? कियो माला ले गया, माला ले गया? कियो हाँ। तो महाराज 18 जानवर री ताल पता ही कोन, माला कीकर ले गया बस माला। अरे महाराज माला तीन प्रकार री है, मारे कने पड़ी है। एक टाबर रमे जकी माला मैं थाने दे दूं, गृहस्थी फेरे जकी माला मैं कह दूं, प्रभु की कृपा हूं संत महापुरुष फेरे जकी माला मैं थाने कह दूं। किसी चाहिजे? कियो नहीं, मारे तो माला मारी होणी चाहिजे। मालडी माला तो जरूरी है, जरूर है, बे बाकी माला तो काई पेरोड़ी नहीं आवे तो नहीं आवे, मालडी माला आणी चाहिजे। यार जानवर निरा ही अलगा रम गया, लाखो जी ने ठा है, की खड़ा कर बतावां। लाखो बोया 15 मिरगला ने दादर पपैया मोर, राम रसोड़ो हरि रे नाम रो भीमो कोई संत सुजान, पण लाखो जी किया जीमे। बारा कियो महाराज जीम लो, कियो नहीं, माला नहीं आवे जी तो जीमां कोनी। माला वीणियो अधूरो रह गयो है, माला वीणियो पहली करां। बारा कियो महाराज जण थोड़ो वीणो है जको ओ अन्न देवो। बारा वीणो लेर बाई रागणी छेड़ी है सजना। ए रागणिया तानसेन गाता, प्रभु की कृपा हूं है। और थांटा केदारो राग नरसी जी गाई, राजा साहब रे आगे हाजिर खड़ा, कियो भगवान रे गले में माला आणी चाहिजे, अभी केदारो राग हूं माला आयगी है। मेघराग, बरसात हुई जावे, हेमराग, पाणी पिघल जावे, भाटा पिघल जावे, पाणी बण जावे। ई राग में इतो ताकत है प्रभु की कृपा हूं। राग है जकी सच्ची चीज है, लेकिन आजकल तो राग रो प्रभु की कृपा हूं अनंत कोटि कई आपारा विद्वान या जगह परीक्षा करी कि हकीकत में ऐसा ही है, तो मेघराग तक तो कई लोग पूग सकिया, अभी बड़ी प्रभु की कृपा। बारा होले होले आपरे बाणी बोली है, अरे बा मिर्गा रागणी रिन्या जावता जठी काना में आवाज पड़ी है। अरे पपैयो बूंद स्वाति को प्यासो, पिया पिया रट लाई, प्यासो प्राण तजे जाई अब ही, पड़ियो पाणी नहीं बाई रे गुरु से, लगन कठिन मेरा भाई, लगन लगाया बिना काल नहीं डरपे, जीव जावे परले माई। अमर हो जाओ। इसलिए प्रसन्नचित मुद्रा में रहो, होना तो होके रहेगा। अपनी होती कोशिश अच्छा कर लो, कोई पतो नहीं है कद भगवान रे घर रो परवाणो आ जावे। कल एक अखबार में पढ़ियो, एक 25 साल का जवान एक्सीडेंट हो गया, हॉस्पिटल में एडमिट किया गया, उसके कोरोना की बीमारी आ गई और वो खत्म हो गया। उसके माँ बाप दूर से देखते रह गए, 10 कदम दूर से देखते रह गए। प्लास्टिक के अंदर उसको, लाश को पूरी को लपेट दिया और अंतिम क्रिया की तैयारी हो गई, लेकिन माँ बाप हाथ भी नहीं लगा सके। हैं? मैंने देखा था कल के पेपर में, ओहो सांवरिया सेठ, कुछ भी हो सकता है सजना। आज है जको राज है, म्हारो तो एक ही संदेश है, हुणी जको आछो कर लो प्रभु की कृपा। कदई कोई चीज हो भी जावे नी अणजाण में, गलत अणजाण में भगवान माफ ही करे, पण प्रायश्चित कर लो, ठाकुर की कृपा हो जाए। बारा बाणी बोली, अभी मिर्गा आई फरार पाछा यूं आपरे सत्संग री मंडली बैठे ज्यूं बैठ गया। अरे बारा प्रभु की कृपा हूं, होले होले प्रभु की कृपा हूं बाणियां बोलता बोलता, होले सेक बाणी रोक, और मिर्गा निर्भय होड़ा बैठा भी नाद रूपी शब्द रे मायने रे, होले सेक बारा जकी माला ही जकी महाराज री माला काढ़ महाराज ने दे दी, बाकी माला ही जकी चौकित्रे रख ली। अर महाराज प्रभु की कृपा हूं कियो बारा, हमें भलाई भजन बाणी बंद कर दो, हमें आपां भोजन कर लिया। बारा कियो रुको महाराज, एक बाणी और बोल दो। अब लाखो जी थांटा बारा हूं सिरे बैठा, एक मोटो भाटो हो बीरे माथे बैठा। अरे प्रभु की कृपा हूं लाखे जी रे कने मजीरा हाई परा। अरे बारा बाणी बोली, अरे धीरे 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 वो भाटो पिघल अर पाणी भरणो हरू हुयो और लाखो जी होलोले होलोले नीसा आवणा हरू हुया प्रभु की कृपा। अबे लाखे जी रे प्रभु की कृपा हूं बाहर कर पाणी फिरने लागो है प्रभु की कृपा हूं। अरे लाखो जी कियो रे भाई, क्यों नीचो कीकर जा? अरे बारा काई कर रही है? कियो रुको महाराज, अबे बळगत भाड़े है, बाणिया रा भाव वे, परा वे, पसंती वे, मगा वे, बेकरी वे, पण परा नाम सीधी परमू मिलवण वाली बाणी वे महाराज, हमें तो हंसा हंस मिलिया हंस होई। अरे जे चाल चले बुगले री तो हंस केवे ना कोई। अबे प्रभु की कृपा हूं थांटा है। हरि दरिया में अथंग जल भरिया, पड़ियो शब्द में सीर, अड़ हंसो बण चुगली जे नाम अमोलक हीर, अब राम रो गुण गाई लो जब लग सुखी शरीर। लाखो जी कियो रे, अबे लाखो जी होलोले ज्यों ज्यों भाटो पिघलियो और लाखो जी नीसा आया ही परा प्रभु की कृपा। बे मजीरिया रह गया भी प्रभु की कृपा हूँ पाणी रे मांयने। अरे प्रभु की कृपा हूँ बारा पाछी बाणी बोली है, प्रभु की कृपा हूँ बिने बणाई दियो पत्थर। अबे बे मजीरा री डोलडियां डोलडियां ही जकी बारे दिखे। कियो महाराज यूं करो, एक काम करो। के काई? अब आपां भोजन कर ले हां। लाखो जी कियो हां कर ले हां। कियो महाराज, पण काम तो भोजन तो कर ले हां, पण यूं करो, रोटियां बे होगी ठंडी। अब आप यूं करो, ये मजीरा निकाल लो, बस आपां भोजन कर ले। अब लाखो जी घणी बाणी, लाख बाणी कंठा ही, पण बा भाटे री हिलाड़ी पळकण वाली बाणी ही गई जको है। अब विद्या है खत्म होण ढूकी, कंठ हगळा हुजा लिया, बारा निर्भय भोजन बणा री है, महाराज फुर्ती करो, भोजन ठंडो है बाळे। अरे लाखो जी होळे सेक बारा ने प्रभु की कृपा हूँ कियो, बारा ओ काम तो हुवे कोनी। लाखो जी होळे सेक बी थैली कानी हाथ करियो और बारा कियो रुको महाराज। आ पैसा रो काम अठे कोई नी, अठे पसीनो करां हां, बिता पैसा वे साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाई, अर मैं भी भूखा नहीं रेवां, आयोड़ा संत भी भूखा नहीं जाई, आऊं मारे ज्यादा जरूरत को है। लाखो जी कियो लो, आपां तो हाथ कोनी घालियो जी, पहली ठा पड़ गई। अब बारा बारे आई, लाखो जी घणी कोशिश करी, पण बे मजीरिया निकलिया कोई नी। बारा कियो महाराज, जचे तो एड़ी है, वो मोटो भागर दिखे नी, बीने पाणी बड़ा, प्रभु की कृपा हूँ पहली तो बेटा हूँ थाने ऊंचा, अर पछे बीने पिघलाऊं, अर प्रभु की कृपा हूँ, पछे प्रभु की कृपा हूँ वो कुंडो कुओ बणा, अर प्रभु की कृपा हूँ थाने ऊंधा लटकाऊं। पण मैं लागूं के प्रभु की कृपा हूँ रोजीना घरे आगे दी की की कोनी, पण महाराज थाने भोजन है जको कराई दूं। कियो कठे? कियो हालो। अब झोपड़े कानी तो लेगी कोई नी, लेगी तळाव री चोपी। लाखो जी कियो बठे भोजन कीकर? कियो महाराज मिनखां रो भोजन तो है जको ई झोपड़े में राम रसोई बणे, संतां रो भोजन है, थारा थी आड़ू संत है नी, जकां रो भोजन महाराज बठे। अब लाखो जी ने तळाव में ले जार खड़ा करिया, नौकरां ने कियो, बा काले पन्नार लाया जकी कुदाली लाओ। थे नी तो ही बातां करे के ठेको की हस्तो लिरीज गियो। अब के ठेके में घाटो लागी, ओ भेजे सांवरियो सेठ आदमी घणो ही निरोगो भेज्यो है, 15 दिन तो घणो ही हेंडो बहियो। अबे लाखो जी ने बा कुदाली धार दी है। लाखो जी कियो बारा मजीरा देखिया, खड़ताल देखी, वीणो देखियो, ढोलक देखी, पेटी देखी, ओ किसो साज है? बारा कियो महाराज जो कमार खावण रो साज है। हैं? कियो हां। यूं काई करणो है? कियो वठे माटी खोदो। कियो मैं कोई माटी खोदां? कियो खोदो कोनी खोदो। नौकरां ने कियो, जे ओ आदमी तू नाट गयो तो अब तो एक नी कोनी मिलेलो। नौकर महाराज ने चारां कानी पकड़िया, बारा तो बाजी निकल गई है। मारे सांवरिया सेठ, अब लाखो जी पिछतावो करियो है, गुरु वालो शब्द याद आयो है। गुरु जी कियो रे लाखा, संतां रा शब्द रो समझे नहीं मूल, अर बारा तने मिलगी तो बण जाई हाथ रो ठूल। अबे लाखो जी ने धान टाबड़ माटी में थोड़ा ऊंचा वेर नौकर कियो, माटी खोदो। कई नौकर मन में विचार करियो रे, बारा रो कियोड़ो है, नाटणो नहीं सहीजे, रात और दिन रुखाळी क्यों करां? एक नौकर कियो यूं करो। के काई? पगां में तो घाल दो बड़दावण, अर गळे में डोलडी घाल घटियाळ पुड़ी रे बांध दो। अब देखो, लाखो जी ने प्रभु की कृपा हूँ काई हालत करी है। अरे लाखो जी माटी खोदे है प्रभु की कृपा हूँ। अरे रात रा है जको घोड़ियां रा दाळो दळ रिया है। अरे घणाई गुरु महाराज रे पिछतावो कर रियो रे, गुरु महाराज कियो हो, आ विद्या काई काम आई, पैसा काम आया कोनी है, कपड़ा देखो, शरीर केड़ो हो। बिण टाइम के बींजो जी संत आ कोई भाटी के रा, बे बठे बारा रे कने सत्संग करण आया, संत संत कठी मिल जावे, बे बठूं निकलता लाखे जी माथे नजर पड़ी, संगतिया कठी कठी भेळा मिल जावे। बींजो जी री नजर पड़ी, कियो लाखो? कियो है तो लाखो, लाखो अठे कठूं आयो? लाखो कियो रे बींजा जुलम हो गया। कियो काई? देख मारा हालत। नौकर के महाराज, माटी खोदो। लाखो जी बींजो जी ने केवणे लागा बींजा। ए लाखो पीसावे बींजा, पीसे रे बींजा, पीसे रे। अरे दिन रात खोदावे घणी बार, लाखो पीसावे बींजा, पीसे रे बींजा, पीसे रे। ए गुरुजी कियोड़ो बींजा, लोभियो रे बींजा, लोभियो रे। अरे पड़ियो तो तैयार, गुरुजी कियोड़ो बींजा, लोभियो रे बींजा, लोभियो रे। ए सगळी संतां रो निशान, जय बोलो सतगुरु जी महाराज की जय हो। लाखो कियो रे बिंजार। रातों पिसावे पीसणा, दिन रा खोदावे भाण, गुरु रो कियोड़ो मैं लोभियो, जणा पड़ियो सोभी में हाण। बिंजो कियो, कीकर? कियो हाँ। म्हारा गुरु महाराज कियो, ओर दिशा में लाखा जावीजे, पिछम दिशा मती जाय, पिछम दिशा में भरा ओढ़णी रे बा तने लेवेली फिरमाय। म्हारे घणो ही घाटो फिरेड़ो और गुरु महाराज रे शब्दां हूँ घर री दशा पलटी। गुरु महाराज घरे आर चेतायो के गुरु रे शब्दां रो लाखा नहीं समझे तू मूळ, एक दिन मिल जाई भारा भगत, जण बणजी तू हाथ रो ठूळ। आज म्हारे कीं विद्या काम नहीं आई, मैं कंठ हुजाई लिया, लाख बाणी ही पण प्रभु की कृपा म्हारे काम कोनी। बिंजो जी कियो, भारा? कियो हाँ। भारा तो रोजीना ही भजन करे, एड़ी कला भारा कद हीकी है? केड़ो मम हो जो मिनख को जगे ने कांटो कर छोड़ियो है। लाखा, चिंता मत कर, अबार तने छुड़ाऊं। के लाखो जी ने थोड़ो घणो जोर आयो रे बिंजा, तने कीं आवे है कांई? बिंजो जी कियो, आवणी मने ठा कोनी, पण आवे घणो अठी कीं को है। अब लाखे जी ने कियो, अबार मैं जाऊं भारा कने, मैं भारा कने ही आयो, थोड़ी सत्संग करना, हरि कीर्तन करना, पण ए काम कद कन ढूकी? बिंजो जी खाता खाता लाखे जी ने की दाऊस बंदा भारा कने आया कि राम जी राम भारा। कियो राम जी राम, आओ भाई बिंजा। अरे भारा, ओ कांई काम करियो, केड़ो मिनख को ममो लियो जो जगह ने चोभी में ले जा ढूकियो, ए काम भारा थोड़ी है। ए कांई काम करिया? भारा होळे से एक बड़ो निर्मल जवाब दियो, बिंजा जी यूं करो, थारे कांई जसे? कियो बीने छोड़ाणो है। छोड़ाणो है तो यूं करो, बी भाटे रे मांयने मजीरा है, बे डोल दिखे नी, ए मजीरा थे काढ़ लो, ए थारे भले ही लाखे ने छुड़ा लो। बिंजो जी कियो है? कियो हाँ। लाखो जी आया, आपरी कला बताई ही, धोतिया अधर हुकाया हा, अर मिर्गा रागणी छेड़ी ही, अर मने ठा पड़ गयो कि ए कोई प्रभु की कृपा हूँ मेली विद्या कर रिया है। अर मैं गुरु महाराज को नाम ले और लाखो जी बैठा जकी प्रभु की कृपा हूँ हिलाड़ी कुंटल 1.5 कुंटल बीने भगवान री कृपा हूँ बाणी बोली, हेमराग हूँ बा बणगी है जो प्रभु की कृपा हूँ पाणी। अर महाराज आ गया नीचा, मजीरा रह गया मांयने, डोलिया रह गई बारे, मैं बणा दी पत्थर। महाराज घणो होश आवे तो मजीरा काढ़ो, अर लाखे ने छुड़ाओ। बिंजो जी कियो, भारा आपणे बी गेले खो गयोड़ा ने। ये तो हुणता ही बिंजो जी कियो, आपणे भोजन करो जकी बात करो, प्रभु की कृपा हूँ थोड़ी निरोगी करना हता ही करी जगह भरी आगला जगह खोदी खाडा बारी आई आडा, अब भाटा फेंक र माथा मांडे जगह में कांई करां। के तो बिंजो जी ज्यों दाऊस बंदा आया, अर मेल मार के री बात आई, अर बिंजो जी एकदम भाव पलट गया। आज इन्हें लाखो जी थोड़ा ऊंचा वे, अर नौकर के महाराज, ए काम अड़ कोनी चाले। कई नौकर मांयने आई के महाराज, थे तो क्या नी चुगलियो पर पाणी ले रहा हो, नहीं तो भस्म करते हो, थाने बस है, म्हारे तो कीं है, ठेकेदार नी, मैं तो कीं जाणता ही कोनी। ए तो आपरे हाथ हूँ धंधो करे रे, कणे म्हारे भेळी माटी खोदे रे, कणे पाणी लावे, रोटियां बणावे रे, काम करा। ए भजन म्हारे प्रभु की कृपा, नौकर कियो आवजेत रखियो। हिसाब हूँ माटी खोदा बजे ठीक है, महाराज वाली हालत होगी तो। कई मांयने कह रहे, देखो भाई, ए महाराज जी कांई है, कीं कीं आपरी कुसमात बताई है। ए महाराज के आया तो मोटा बण रहा, आपस में बातां करे, लाखे जी ने घणी दोरी लागे, लाखो जी कियो अबे हाथ हूँ छूटिया बस वे कांई है सजना, विचार कर लीजो। गुरु रे शब्द ने कोई लोभ दियो तो बीरे साथ में कांई बीते। बिंजो जी तो प्रभु की कृपा हूँ चोखी तरह राम रसोड़ो बणोड़ो, चोखी तरह कर भोजन कर तई आया जाके गेले ही पकड़ियो पाछो और लाखो जी अड्डी के दादी पोता दादी के। अरे लाखो जी री नजर पड़ी, बिंजो जी जावता दिख्या, लाखो कियो रे बिंजा? कियो हाँ। के तो कहो 1 मिनट में छूटो और के पूछणो ही कियो, बिंजो जी कियो लाखा रास्ता दूजा पकड़ लिया। अरे मने लागे है, अठूं थारा छुटकारा वे कोई नी। अठे आ कला आपां कनी कोनी, आ कला तो भारा कनी हूँ, हमजी कोनी के आ प्रभु की कृपा हूँ घर में ही म्हारे तो प्रभु की कृपा हूँ दिए नी अंधेरो रे, जो अंधेरो रीड़ो। आ प्रभु की कृपा हूँ चीज तो अठे झीणी है। अरे भाई, बे मजीरिया निकलता मत लाग्या। लाखो जी कियो रे, वो तो हूँ भळे घणो बच गयो। अरे जे कुओ खोदार कठी उन तो टेर देती, नहीं तो जुल्म हो जाता। पण भारा मन में होचियो के नित दिन बारे निकलता आगे आंख्या रागो रे दुष्टी है। गुरुद्रोही गुरु प्रभु की कृपा गुरु को शब्द लोगड़ो जण मना टाल को माटी खोदने टुकाई है। अरे भारा कम ही आवे, नजर ही कोनी पड़े, आपरे पटे ही धंधो करे, नहीं तो तुम्हारी हालत भळे घणी खराब होती। पण बिंजा अठूं छूटा। बिंजो जी कियो छूटावां कीकर? कियो एक ही उपाय, म्हारा गुरु महाराज रे आगे संदेशो पूगे के थारे चेले में बा हुई है तो अठूं निकला। तो थारा गुरु महाराज भळे कठे रेवे? अरे गुरु महाराज म्हारा ठेठ प्रभु की कृपा वाला है, नरना कर। छलार सिंह जी महाराज रणछोड़ जी रा लड़का प्रभु की कृपा सामर्थवान गुरु महाराज है, लेकिन अरे बिंजो कियो हुणिया तो भैया, बारी तो शिष्या भारा है, थे तो भाई बहन ना, आ थने पहली ठा कोई नी, थारे गुरु कियो कोनी? लाखो जी कियो घणो ही कियो। अरे भाई बहन वाली ठा ही, पण मती फिरगी, बिंजा काम कर। तू जा सकी, बिंजो जी कियो, बठे जाऊं इती भा है, जाऊं जिती ओ खोलियो तट प्रभु की कृपा हूँ। मने तो लागे के 5-10 दिन रो मामलो है, और 5-10 दिन गेले में हले कोन। अरे बींजा तू कुछ भी कर प्रभु की कृपा हूँ, लेकिन गुरु कन जा। बींजो जी के गुरु कन जाऊं तो परो, पण गुरु महाराज रेवे कटे काई, मने बताओ। तो बींजो जी ने लाखो जी बतावे। अरे ऊंचा लाख रा मेल बींजा जी, ऊंचा लाख रा मेल, बन बूझी धूणो तापे सांवरिये रो रे। अरे ऊंचा लाख रा मेल बींजा, ऊंचा लाख रा मेल, बन बूझी धूणो तापे सांवरिये रो रे। अरे बेगो तू तो जाय बींजा भाई, बेगो तू तो जाय, ओ जीवड़ो दुखी पावे चोटी में रे जी। अरे जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल, अरे दो दिन रो जीवनो भाईड़ा रे जी। अरे लेवो राम रो नाम बीरूड़ा, लेवो राम रो नाम, ते बोलो मोटे श्याम री भाईड़ा रे जी। जय करो, अमर हो जाओ। अरे लेवो राम रो नाम बीरूड़ा, लेवो राम रो नाम, ते बोलो मोटे श्याम री भाईड़ा रे जी। ए मरणो बिसवा बीस बीरूड़ा, मरणो बिसवा बीस, ए फुलड़ा को कमळावे रे वासना। जय बोलो सतगुरु जी महाराज की जय। अमर हो जाओ राम सभा को मेरा कोटि कोटि राम जी राम। हे बींजा, ऊंचा लाख रा मेल माळिया है, आगे गुरु जी रो धूणो ताप रिया है। अरे बेगो बींजा जाय, ओ जीव बड़ो दुख पा रियो है। अबे करां काई? नौकर कियो महाराज, ए बातां चले कोनी, माटी खोदो और खोदता भले ही बातां करो। लाखो जी मन में विचार करियो और बींजो जी कियो, भाई दुख तो बड़ो भारी पा रियो, आज केड़ा नौकर जका ई कह रिया माटी खोद। नौकर कियो महाराज, म्हां तो कीं दोष कोनी, म्हारे तो ठेकेदार नी रो कियोड़ो है के ए नाटिया नी तो हफ्तो कोनी मिले, तो म्हे पसीनो करां, पछे हफ्तो जातो रहे, जणा म्हे थाने ठा पछे काई करां, म्हारी रुखाळी, म्हे म्हारो काम करां। अबे लाखे जी ने कुण ढुकाया, कुण नी ढुकाया, बे जाणे, म्हारो काम जाणे महाराज, म्हे एक पर दोषी हां कोनी, म्हे तो भोळावणो काम करां। बींजो जी कियो भाई जातो तो रेऊं, थारा गुरु है जका ने हुणोड़ा जरूर है, पण चेहरे हूँ देखोड़ा कोनी, हूँ कीकर लेर आऊं, काई बांरी पोशाक है, काई बे केड़ा पोशाक में रेवे। और बा मने बतावे जब वही लाखो जी कियो बींजा, हूँ अगली चीज बता दूं के काई, सुण बींजा। तो लाखो जी कह, ए पगां खड़ाऊं गुरु रे पावड़ी, गुरु रे पावड़ी रे। ए सोने ऊभी रही कान, पगां खड़ाऊं गुरु रे पावड़ी, गुरु रे पावड़ी रे। ए टोपी सोवे गुरु ने रेशमी, गुरु ने रेशमी रे। ए म्हारे गुरु रा सिरदार, अरे संभाळो नी सा लारे नी रे। ए होजी म्हारा श्री तलवार। ए लाखे ने मिलगी म्हारा ओढ़णी। जय बोलो सतगुरु जी महाराज की जय। पगां खड़ाऊं गुरु रे पावड़ी, सोहन मुदरा कान, टोपी सोवे रेशमी, ए म्हारे गुरु रा है सेनाण। बींजो कियो भाई, बाकी सब चीज ठीक है, पण बां अळगी खड़ी भाई। लाखो जी कियो बींजा बेगो जा, बींजो जी कियो भाई अबे जाईजे तो हिसाब भी, गाड़ी घोड़ा रो साधन तो है कोनी। लाखो जी आता ही कुण करन दे है? पगां में गलदावणो घालोड़ो है, गळे में डोरड़ी घाल, घटी रे पुड़िये रे बांधोड़ी है। रात में पीसणो पीसणो, प्रभु की कृपा हूँ दिन रा बाण खोलणो है। अर अनो नौकर ध्यान राख रिया है प्रभु की कृपा हूँ। बड़े रोटियां ही मिले कटे, घोड़ियां ने गंवार दळे है, कोई धान री गिणती में आ नहीं रियो है। भाई भूल भरोसे फाकी ले तो लेवे, लेकिन गुरु रो शब्द लोप्यो, आज चेले रे मांयने आ हालत हो रही है। बीने जी चालता चालता धर कूचा धर मंजिला, चालता चालता प्रभु की कृपा गुरु महाराज रे कने पुग्या है। पूछता पूछता गुरु महाराज पूछता प्रभु की कृपा हूं पहली बींजा जी ने ओळख लिया। आओ भाई बींजा, कियो महाराज आया कांई जुलम हो गया, कियो कांई हुयो? आप रे चेलो है नी लाखों, कियो कांई हुयो लागे? अरे महाराज बड़ भारा रे। कियो भारा रे? कियो हाँ। कियो महाराज भारा रे बार काम धंधो आ थोड़ी दिशा में चाले है। कियो हाँ, मने ठा है, भारा म्हारी शिष्या है, बड़ी गुरुमुखी भगत है। आपरे हाथ हूं धंधो करे, पसीने की कमाई करे, लोभ लालच कीं है कोनी, मिले जण भजन बाणी कर ले। और कठी प्रभु की कृपा हूं मैं शब्द एड़ो देऊं कोनी के म्हारे कनी आर बैठ जाओ, प्रभु की कृपा हूं आप भजन बाणी करे। और नौकरां ने आप धंधो करावे, नौकरां ने एड़ी शिक्षा देवे, रंगत कर ले प्रभु की कृपा हूं, ठीक है भारा, अरे महाराज भारा तो ठीक है। पण थारो चेलो है नी, जको कांई हुयो चेले रे? चौबी रे मांयने माटी खोदे, पगां में ठोकड़ो गरदावणो, गळे में घालोड़ी डोलडी, घटी रे पुड़िये रे बांधोड़ी है। कियो है? कियो है? अबे छुटाओ जकी बात करो, गुरु महाराज कियो बात नहीं करनी। दुष्टी अभागी जीव, राम नहीं आवे दाय। पण हुई चेताया, मैं घर जार शिक्षा देर आयो प्रभु की कृपा हूं। बे देख ले लाखे रा मेल मारिया। बे टाबर परिवार घणो ही कोई जार छोड़ावे तो पैसो काम आवे तो मोटियार हाथ ले गयो, पण काम कोनी आयो है। कपड़ा घणा ही फूटरा ले गया है। क्या लेके आया, क्या लेके जाएगा? 2 दिन की जिंदगी में 2 दिन का मेला है। गुमान कर लियो, परिवार को जोश आएगो, धीणे रो जोश आएगो, घर री खेती रो जोश आएगो, रिपिया रो जोश आएगो। अब जार कह दे लाखे के निकल जा। बींजो कियो महाराज, मोटो आदमी भी नी किया करे जको मोटी विचारे है। अरे बींजो जी कियो महाराज, दो शब्द म्हारा हुणो। ए बीज भालो ए गुरुजी, ओ भाली ओ गुरुजी, ओ भाली रे। अरे घड़िए के पीली तामोल, गुरु रो कियोड़ो चेले लोभियो रे, चेले लोभियो रे। अरे बण गयो हाथ रोई फूल, गुरु रो कियोड़ो चेले लोभियो रे, चेले लोभियो रे। जय हो, अमर जाओ। ए साईं संभालो निसाना रे दीजे, ओ जी म्हारा सिरजनहार। लाखे ने मिलगी भारा ओ ढेरी। जय बोलो सतगुरु जी महाराज। बींजो कियो महाराज, भूगता पुरुष हो, मोटो आदमी मोटी बिचारियां करे, गलती कर ली तो कर ली। गुरु महाराज कियो नहीं, आ गलती नहीं हो सके। आज बीने याद करनो चाहिए कि राम नाम री प्रसाद और सत्संग घर री दशा फिरी, छोरा चोखे नौकरी लागिया, धीणे में बरकत हुई, खेत रे मांयने धान हुयो चोखो। अर पैसो राम जी री कृपा हूं जेब में जाता ही माया में अळूझ गयो। अर बा भी अळूझ गयो तो कीं कोनी, घर जार चेता रह्यो तो चोखी तरफ ले माया में अळूझ रहे। पण बाकी तीन दिशा री छूट दे रह्यो, एक दिशा री मना कर रह्यो, आथूणो गयो है। कियो महाराज गया कांई ठिकाणे गया, नहीं छुड़ावां। बींजो जी कियो महाराज, बीज भलो ने भो भली ने घड़ी एक बिरथा मोल, गुरु रो कियोड़ो चेले लोपियो, आज बण गयो हाथ रो ठूळ, आ मने ठा है। बीज घणो ही तगड़ो वे, बीजारो घणो ही तगड़ो वे, खेत ने पनवाई देर हुदारोड़ो घणो ही तगड़ो वे, मिरगा रे मांयने मेह घणो ही तगड़ो वे। अर बीज की टेम रे मांयने कठी हळिये रे मांयने, हळिये में जड़ कुंटे में हळियो फंस जावे, एकदम मुट्ठी खुल जावे, बठे बेड़ो उगे कांई? गुरु महाराज कियो धांका मेले, तो बठे चौबी में धांका मेल लिया, आ थाने केड़ी लागे? महाराज, बठे जाता मेरी अकल निकल गई। थाने छुड़ाना पड़ी। कियो बींजा, ए बींजा, मैं नहीं छुड़ावां साईं कुछ भी मैं। गुरु महाराज कियो रे बींजा, हूं तने एक बात बताऊं। के कांई? सुण। अरे कड़वा नीमक तोड़ बींजा, कड़वा नीमक तोड़, अरे सामे हिल गया चोरटा बींजा जी रे जी। ए कड़वा नीमक तोड़ बींजा, कड़वा नीमक तोड़, अरे सामे हिल गया चोर बींजा जी जी जी। मेरे खोयो शब्द रो मूल बींजा, खोयो शब्द रो मूल, तो बण्यो बठे फूल ज्यूं बींजाजी रो जी। अरे जग में मीठो बोल भाई रे, जग में मीठो बोल, अरे दोय दिनां रो जीवणो भाईड़ा रे जी। अरे लेवो राम रो नाम बींदड़ा, लेवो राम रो नाम, थे बोलो मोटे श्याम री भाईड़ा रे जी। जय हो, अमर हो जाओ। हे मरणो बिसवा बीस बीरा, मरणो बिसवा बीस, हे फूलड़ा तो कमलावे रे वासना दे। जय बोलो सतगुरु जी महाराज की। कड़वा नीम कठोर का जामे लग्या चोर, गुरु रो कियोड़ो चेले लोपियो, जण पग सांगळ गळे में घाल दी 12 डोर। 12 मारी शिष्या है। जात कुळ रो धर्म रे मायने, भगवान रे नांव रे मायने जात कुळ आडी नी आवे। बस शिक्षा ली है, शिक्षा रो अनादर कोन करियो, विद्या ने जाणी है। अरे लाखो जी मारे शब्द रो अनादर करियो है। अरे मैं घरे जार लाखे ने कह रह्यो, अरे लाखा, गुरु रे शब्दां रो नहीं समझे तो मूल। अरे 12 संत जैड़ी मिल गई तने तो बण जाई हाथ रो ठूळ, छोटो बणोड़ो ऊभो बठे काई काम आवे। बींजो जी के महाराज, माऊं बा दशा देखी नी जावे। पगां रे मायने गड़दावणा ठोकड़ा है। ए कठे शरीर रियो, केड़ो ममोयो यो शरीर हो। ए 12 नाव ही दया नहीं कर रही है। गुरु महाराज कियो, ले बींजा, एक बात तने भळ बता दूं। अठूं तो मारो कियोड़ो लोपियो। अर 12 ने बठे जार कळा भळ बताई है। बा 12 एड़ी कोई नी। प्रभु की कृपा हूं के एड़ो काम करावे। प्रभु की कृपा हूं आप ऊंचो आसन लगावे। प्रभु की कृपा हूं गुरु भाई आसन ऊंचो लगायो चौकीतरे, लेकिन महाराज प्रभु की कृपा हूं बठे कळा बरताई, धोतिया हुकाया, छिया पिया, जण बा हालत हुई, कियो महाराज थाने काई ठा, कियो मने अठे बैठा दीखे सब है जकी कळा। कड़वा नीम कठोर का। अरे बींजा देख, प्रभु की कृपा हूं कोई घर में ब्याव हो और दमामी जी ढोल बजावे, अर घराला लगावे चिरमिया। है बठे रिपिया ऊपर तळी आवे। चार छोरा हा जकी चोरी वाळो जुगाड़ बण्यो कोनी, बे 2 बजे आयगा बी बनोळे में, बिण टाइम रे मांय नाच ही जकी प्रभु की कृपा हूं पूछो ही मत। अरे दमामी जी ढोल बजावे, अरे दमामी प्रभु की कृपा हूं घराळा चिरमिया लगावे, अरे रिपिया ऊपर तळी आवे, अरे बे रिपिया है जका एक थैले में भरे, अरे बे चोर बठे नजर राखी आयगा बी ब्याव में राजू के में। अरे चोर मन में विचार करियो रे, आज आपां चोरी करता कठी फिरिया, चोरी वाळो जुगाड़ बैठ्यो कोनी, रिपिया आं कने घणा गया। ए घर जाई जणा आला रिपिया लूटणा है। दमामी जी ने ठा पड़ गयो। कियो हां, नजर है माडा रिपिया माथे। बठूं एकदम चौकीतरे प्रभु की कृपा हूं बे बठूं राजू को सपोर्ट कर निकळिया, माता बहना कूकड़ा बोलाया। अर आगा के दमामी जी, दमामी जी रे घराळा गया, लार लार बे चोर है जका रस्तो पकड़ियो पारो हागी करो। रस्ते रे मायने दमामी जी आपरे घराळा ने कह दियो कि सुणो, कियो हां, आज आपरे घर चोर आवेला, ए जका रिपिया है नी जका ने प्रभु की कृपा हूं कब्जे राखणा है। कियो चिंता ही मत करो, आज नींद नी लेणी है, दो घड़ी तो रात है, काढ दे हागी करी कर। अब घर जा, अर बे प्रभु की कृपा हूं झोपड़ो बीचे थोबली ही, थोबली कने आप रीतो ही हरतन हो, एक ही झोपड़ो हो, एकानी बांधड़ो पाडियो, एकानी दमामी जी ढाळ लियो मांचो, एकानी ढाळ लियो बारे घराळा, अर चौकीतरे प्रभु की कृपा हूं दिखावटी नींद है जकी ले ली। माथे ऊपर नाख लिया अंगोछिया, कियो चोर पक्का आई। अर बे दो चोर तो रिया लारे, दो चोर पूग्या बठे। अर फिरता फिरता गेलो पकड़ता ही चारूं हुया एकठा बारे गया घरे। अर घरे जार होई ली। बारे मांयनूं एक चोर है जको बड़ियो मायने। कियो रिपिया है जका धपटा भर भर थैले में घालूड़ा, आपां ने एकठा ही करना, चाहे कुछ भी हो जाए। अबे बे दमामी जी हुणे बे बातां करे जकी दिखावटी नींद लेवड़ी, अबे प्रभु की कृपा हूं डुडका बोलावे। चोर कियो नींद तगड़ी फिरोड़ी, फटोफट लूटो जकी बात करो। पण रिपिया लावां किमें, आपां तो दाई दूर में कीं ले रह्या कोनी। अब आपां ने रिपिया भरणा है, प्रभु की कृपा हूं भरां किमें, कियो खोलो कमीज। अब कमीज खोल र मायने बढ़िया अंधेरो हो। अंधेरे रे मायने कठी होळे सेक मांचे माथे वो कमीज रखियो। अर दमामी जी होळे सेक प्रभु की कृपा हूं कमीज ने उठार दाई खोपड़ी ने हिराणे। अब वो चोर टंटोळा मारे, कमीज कने गियो, कमीज कने गियो। मन में विचार करियो, हो सके पाडियो खा गयो। अरे खोली गंजी, गंजी में भरां। भाई गंजी होळे सेक बठे मेली, दमामी जी होळे सेक खुएर नीचे। कियो रे गंजी गी परी, कमीज गी परी, एकदम हुया उघाड़ा, रिपिया कठे धरोड़ा, अंधारो पलटो, इर मायने रे बा, जोर हूं हाको करां तो ए जाग जी। अब होळे एकदम टंटोळे के हो सके पाडियो नुकसान करे। अब इण टेम रे मायने प्रभु की कृपा हूं अणी वणी टंटोळा मारिया, गंजी होदी, कमीज होदी, जिते दमामी जी आपरे घराळा ने कियो सुणाई है, कियो हां। अरे, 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 आजकल चोर कल्ला फिरे है। बे रात आळा रिपिया, बा गेणो है नी, आं पर मजूरड़ी बा कठे मेलोड़ी है? कियो चिंता ही मत करो। गेणा आळी मजूरड़ी, रात आळा रिपिया, इलाज पक्को करोड़ो है, 12 पर नीमड़ो है नी, नीमड़े ऊपरले ऊपरले टाळे माथे रखोड़ा है। चोरां ने भाजी नी कोनी आता वे। अरे चोर कियो रे, आपां फिरां महीने, रिपिया है बारे। अबे बिण टेम रे मांयने परभात तो चांदणो होणो ही हो। अरे निकळियो बारे। अरे बारे निकळ नीमड़े कानी झांकियो, ऊपर वो पीळी टाइट आळो छातो। अरे देखियो रे कियो गेणो हगळो बठे पड़ियो। दाई दुई बो उघाड़ो होड़ो चढ़ियो ऊपरे। अरे टांटिया में घालियो हाथ, अरे के टांटिया चारां कानी चीपिया, पड़ियो तीनां रे माथे। जिते दमामी जी खेंगारो कर बारे आया, कियो अठे पड़िया रिपिया, भोळा कर लेते हैं। जणा गुरुजी कियो रे चेला, बींजा हुण, कड़वा नीम कठोर का जामे लिखिया चोर, गुरु रो कियोड़ो चेले लोपियो, जण बण गयो प्रभु की कृपा ऊं पग सांकळ, गळा में घाल दी भारा डोर। अब करां के? बींजो जी कियो महाराज, हमें थे बातां मत बणाओ। अब हालो जकी बात करो, विचार होगी जकी होगी, हमें करां तो करां कांई, प्रभु की कृपा ऊं काम तो घणी उल्टो ही करियो, पण करां कांई? गुरुजी कियो बींजा मैं को हालो, चाहे कुछ भी वे। आपां आपणे प्रभु की कृपा ऊं चोखी तरह भगवान रो भजन करां, सुमरना करां, नाव संतां री धरा है, धरा धरती प्रभु की कृपा ऊं। अर बींजे जी ने आई गयो घमंड, प्रभु की कृपा ऊं। बींजो जी कियो महाराज, घमंड तो तगड़ो आयो, एकर के लागे मिनटां में छुड़ा लेऊं, थाने कांई ठा पड़ी? कियो बींजा मने ठा पड़े, तने एकर घमंड आयो कि मिनटां में छुड़ा लेऊं, छुड़ाया कोनी। बींजो कियो महाराज, अब मने ठा पड़ गयो छे, समदृष्टि सारां ने राखो, क्या मित्र क्या द्रोही। आज मां ऐसा सतगुरु जोई, है ऐसा सतगुरु भावे। नरक जावण रा नाका बूंदे, नरक जावण रा नाका बूंदे, उलझ्या ने सुलझावे माने, ऐसा सतगुरु भावे। नरक जावण का रस्ता ने रोक दे, उलझ्या ने सुलझावे। महाराज हमें कृपा करो। गुरु कियो बींजा कृपा करणी है। बिने प्रभु की कृपा हूँ ठा पड़ गयो लाखे ने। आवण वाला लोग याद राखी के गुरु यदि प्रभु की कृपा हूँ आ कोन वे के किता ऊंचा नीचा, गुरु रे एक शब्द वे, बिन शब्द ने लोप दे नी, तो भी चेले में प्रभु की कृपा हूँ आज नहीं काल बीं में फोड़ा पड़ना ही जुवे। आ पक्की बात है। अब गुरु महाराज तैयार हुया, बींजे ने कियो बींजा हालो। बींजो जी कियो महाराज वहां कर दिए, कियो चिंता ही मत कर। ए रस्ता प्रभु की कृपा हूँ पवन वेग हूँ कटे। कियो महाराज हूँ कीकर पोंचाऊं? कियो चिंता ही मत कर। हालां भगत 12 के द्वारे। अरे गुरु महाराज बींजो जी बठूं निकलिया है। अरे राम री प्रभु की कृपा हूँ धुन लगाई है, 12 के द्वारे पहुंचा, 12 बधावणा करिया है। ओ हो हो। ए उग्या सूरज भाण मारे, उग्या सूरज भाण, आज सोमन री घेरिया में सूरज उग्या रे। ए आया 12 के पार गुरुजी, आया 12 के पार, ए राम रसोड़ा बेट में भाई रे जी। ये रेशम रे बिछाए गुरुजी, रेशम रे बिछाए, ये हिंगरू पायां रा ढोलिया गुरुजी ने हो। ये ऊंचो आसन लगाए गुरुजी रे, ऊंचो आसन लगाए, ये 12 बधावा गाए री गुरुजी ओ जी, अमर जाओ। ए जग में मीठो बोल बंसीड़ा, ए जग में मीठो बोल, अरे बोल बिना रो जीवनो भाईड़ा रे। अमर जाओ भाई। अरे लेवो राम रो नाम बीरूड़ा, लेवो राम रो नाम, जे बोलो मोटे श्याम री भाईड़ा रे जी। अरे लेवो राम रो नाम बीरा रे, लेवो राम रो नाम, जे बोलो मोटे श्याम री भाईड़ा रे जी। जय बोलो सतगुरु जी महाराज की जय। अरे 12 बधावणा करिया, धिन भाग, धिन भाग, धन्य भाई बींजा, तू नहीं आतो तो गुरुजी नहीं आता। बींजो कियो प्रभु की कृपा बस पूछो ही मत। धन्य है 12 ही थारी भक्ति ने। महाराज, हम ही चाल थारे द्वारे आया है। 12 आपरे कने जेड़ो हो, बेड़ा बिछावणा करिया है। जरूरी नहीं है बठे मखमल का गद्दा कठूं लगावे, लेकिन जके रे हृदय रे मायने मखमल का गद्दा, भाव उत्तम, नफो वस्तु में नहीं, नफो भाव में होय, भाव बिना ओ मानवी आ पूंजी देवे खोय। आ भाव भक्ति री बाड़ी है, निपजे फल अनेक, नर सचियारो पावसी कोई मीन न कोई मेख। गुरुजी ने चोखी तरह बिठाया है। अर होळे से एक हमसा रे लाखे कनी गया, नौकर कियो महाराज, के काई? अलेख थे माटी को खोदो। एक संत और आया के मारे ठेकेदारणी रे। एक तो बे थारे भाटी काला हाथ का बिंजो जी भाई है, एक हाथे महाराज और है, भुगता पुरुष है, मारा बड़ी आदर कर रही है प्रभु की कृपा है। लाखे ने ठा पड़ियो, मारा गुरुजी आया है। थोड़ी घर विधि अताई हुई है संतां रे प्रभु की कृपा। संतां रा घर किसा है? संतां रा घर है साहिब रे, साहिब रे नाम री अताई। आप त्याग जगत में बेटा नहीं रे किसी से काम, बां संतां में अंतर नहीं, संत के वो रे चाहे राम, जिन्होंने मन मारे दिया। अब बिण टेम रे मायने होळे से गुरु महाराज कियो है, महाराज कियो हाँ, कियो लाखो, कियो महाराज बुरो मत मानजो। हैं, भाई काम घणो ही करे, बेन री भाई काम नहीं करे, तो पछे की करे? कियो है, कियो हाँ। माटी ठीक खोदे है, पण भाई कीं आड़ूपणो कर लियो, प्रभु की कृपा हूँ। कियो काई? आड़ूपणो काई कर लियो महाराज, हूँ थाने बताऊं, खरी खरी बात बताऊं के काई। ए लाखो जी बोया बदरा, मिल गेला गुरुजी, मिल गेला रे। अरे दादर पपैया वो ए गुरु पीऊड़ो लागे, लो पियो रे लागे, लो पियो रे। ए पग सांकल गला में ढोल, गुरुजी रे हाथ में, गुरुजी रे हाथ में रे। ए माला झूले लाना, ये ऊंची गुरुजी रे हाथ में, गुरुजी रे हाथ में रे। ए साइड संभालो निशा लारे दीजे। ओ जी मारा श्री जनहारे, लाखे ने मिलगी भारा ओ ढेरी। जय बोलो सतगुरु जी महाराज। लाखे बोया बन रा मिरगला, दादर पपैया मोर, गुरु रो कियोड़ो चेले लोपियो, जण पग सांकल गला में डोर। महाराज, अबे बुरो मानो तो थे भले ही मानो। धोतिया हो गए महाराज, कियो मने सब ठा है। मजीरा बठे है भाटे में? कियो हाँ। लाखे जी री बाबाणी आई कोनी? कियो आई कोनी। वो भी गई दिन पहली कियो रे, 12 तो विद्या रे मायने एक पगती आगे है। अर गुरु रो शब्द रो समझ ले लाखा मोल। एक दिन 12 नांव री संत मिल जाए, जण तो बण जाए हाथ रो ठूळ। लेकिन गई जो घोड़ियो समझियो कोनी। अबे प्रभु की कृपा हूँ, गुरु महाराज बड़ी कृपा करे है और बड़े सत्संग बाणी वे है। अर लाखो जी रा गुरु महाराज जा भारा रे साथ में बिंजो जी संत मिल परा, सब पर प्रभु की कृपा हूँ काई बंधन काटे, अर काई वे मजीरा निकाले, अर काई भगवान री कृपा वे, अर काई बात आ। ए करी लाखे पर मेर गुरुजी, करी लाखे पर मेर। ए बंधन लाखे रा काटिया गुरुजी ओ जी। जय हो, जय हो। हरि बोलो, अमर जाओ भाई, प्रभु की कृपा, जय हो स्वामी अक्षय की। राखू, जय हो हरि, जय हो प्रभु की कृपा। अमर हो जाओ। हे करी लाखे पर मेर गुरुजी, करी लाखे पर मेर, हे बंधन लाखे रा काटिया गुरुजी ओ जी। अरे जग में मीठो बोल पिरुड़ा, जग में मीठो बोल, अरे बोल बिना रो जीवनो भाईड़ा रे जी। हे लेवो राम रो नाम बीरा, लेवो राम रो नाम, जय बोलो मोटे श्याम री भाईड़ा रे जी। बीस बीरा मारा मरणो बिसवा बीस, ए फुलड़ा को कमळावे रे वे वासना रे। अरे जग में मीठो बोल पंछीड़ा, जग में मीठो बोल, अरे बोल बिना रो जीवनो भाईड़ा रे। ए रामा, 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 रामा। करी गुरु जी मेर लाखे पर करी गुरु जी मेर, बंधन लाखे रा काटिया सतगुरु जी हो। अबे होरे प्रभु की कृपा हूँ लाखे जी ने प्रभु की कृपा हूँ लाया है, बड़े सत्संग बाणी हुई है, लाखे रा प्रभु की कृपा हूँ गुड़दावणा हर जगह गुरु जी कियो भाई जठे तांई बारा बाणी बोल, और आ हिलाड़ी पळगळा मजीरा नहीं काढ़ी जिद तो खुले कोनी, बारा बाणी बोली है, मजीरा बारे आया, मजीरा बारे आंता ही लाखे जी रे जीव में जीव आयो। बंधन कटिया है चोखी तरह प्रभु की कृपा हूँ। गुरु महाराज कियो लाखा अन्न दे, लाखो जी नीचा नी माथो कर दियो, कियो गुरु जी मैं बहुत अपराध कर दियो। पर गुरु जी कियो रे मैं तो तने बी दिन ही कह दियो नी के शब्द संतां रा है यारो समझ ले तू मूळ। एक दिन प्रभु की कृपा हूँ बारा नांव री संत मिल जाई जण बण जी तू हाथ रो ठूळ। लाखा रिप्या को लायो हाथे? लाखो जी कियो महाराज कीं लेर आयो तो काम को आया। कियो महाराज रिप्या री बात हुई कोनी। वाह भाई प्रभु की कृपा हूँ पसीनो करे, पसीने की कमाई है, श्रेष्ठ कमाई आंकी है। अरे हाथ काम और मुख राम, प्रभु की कृपा हूँ साधना करे, प्रभु की कृपा हूँ मैं तो हो जो लाख लाख बाणिया, ए रिप्या, ओ परिवार प्रभु की कृपा हूँ। बारा कियो महाराज प्रभु की कृपा हूँ मारे तो हगळो ही परिवार है, माटी खोदण वाला है जका ही प्रभु की कृपा हूँ परिवार ही है। अरे ई परिवार पण जियां गुरु को शब्द है, संतां रो ओ शब्द है। गुरु महाराज कियो बारा ई शब्द रे मायने कोई जात पात की कारण नहीं है। चोखा का नतीजा चोखा है, भूंडा का नतीजा भूंडा है। लाखे हाथे कोई भाटो फेंक र माथो मांडे विरोध करे ही करे। लाखो जी कियो महाराज, हमें कीकर कर मारे प्रभु की कृपा हूँ महाराज, शरीर मायने कांई है, जगह जगह गोबा पड़ गई, मने तो लागे प्रभु की कृपा हूँ कोढ़ ज्यूं कीं होगी कांई। कियो नहीं, आ कोढ़ आवड़ू। अरे महाराज, अभी मैं शरीर मायने कीं प्रभु की कृपा हूँ देखो नी, एकदम जगह जगह टांगियां पड़ गई है। अरे प्रभु की कृपा हूँ महाराज, हूँ थाने बताऊं कांई? के हाँ। अरे धंधो किसो करियो? कियो महाराज, रातों पीसिया पीसणा, दिन रा खोदिया बाण। थारो कियोड़ो लोभ पियो जण पड़िया 24 में हाण। महाराज, अबे प्रभु की कृपा हूँ, लाखो जी कियो महाराज, मैं तो आई क्यों आऊं नाड़ी में प्रभु की कृपा हूँ, कोई भी गुरु चेले री प्रभु की कृपा हूँ भावना हुवे, गुरु ने केर प्रभु की कृपा हूँ महाराज, गुरु रो कियोड़ो लोभ ही बीरे मायने भूंडी वे महाराज, आ शिक्षा लोग ले ले जणा तो महाराज जीवन उधर जाए। गुरु महाराज कृपा करे, होळे होळे लाखे ने आशीर्वाद देवे, जगह जगह मायने पर प्रभु की कृपा हूँ धन खाए। गुरु महाराज री कृपा हो जावे। सेन जी खातर भगवान खुद नाई बण परार आधी रात रा आया। बे सेन जी भारत में मध्य प्रदेश बांधवगढ़ दामाखेड़ा नाई परिवार बण भेरू गोत्र, नाम चैनसुख, पिता श्रीचंद्र, माता गजला, पत्नी सुशीला, विक्रम संवत 1347 बैसाख बदी 12। अर गुरु रामानंद जी रो शब्द है, सेन भगत घर संत पधारिया, उठ मिलिया नर और नारी, चरण खोल चरणामत लीना, जका रे हृदय में हेत हुया भारी। बठे सेन जी की जगह भगवान आया, आधी रात पोर को तड़को, सेन रूप हरि देह धारी। अरे हरि का हाथ लग्या राजा के दर पर, देह कंचन होयगी सारी। धन्य जाट रे भगवान खेत निपजा दियो प्रभु की कृपा। नामदेव रे घरे छपरो छा दियो। साची भगती नामदेव री कहिए, मरियोड़ी धेन जिवाई। देवळ फेर हरि दर्शन दीना, घरे छान भाळे छाई। जग में साचा की राम जी सजाई, कर्म कट गया 84 छूट गया, जीवड़ो प्रेम पद पाई। हैं? आ साच ने आंच नहीं है, सत्य पर सौदा कर ले लाखा। लाखो जी कियो महाराज, हमें गुरु महाराज कियो हमें यूं है के छोरा होरा बारू आ गया है लार, के चोखो खेत बावर भाळ कर लो, लाख 1.5 लाख रुपया और तो। कियो महाराज, हमें वो परिवार सक्षम हो गयो है, वो परिवार जाणे, परिवार कृपा जाणे, हूँ तो थारी शरण में भजन करूँ। चोखी तरह बारा रे घरे प्रभु की कृपा हो। आदमी री दो प्रकार की भूमि वे, एक कर्म भूमि, एक जन्म भूमि, दोनों भूमि को बलियारी है। अभी सज्जन अपने यहाँ के हैं, लेकिन बैठे विदेश के अंदर, कर्म भूमि के अंदर प्रभु की कृपा हूँ। कई यार माथे प्रभु की कृपा हूँ संकट को पहाड़ पड़ियो है, ई कोरोना जैड़ी महामारी रे मायने, लेकिन अब प्रभु की कृपा हूँ जोर नहीं है सज्जना, ये दुख सुख का जोड़ा है। भार बोझ हुए तो आदमी हारो दे दे, पर दुख सुख तो ये शरीर ने ही प्रभु की कृपा हूँ काटणा पड़े। आज बड़ो कष्ट, दया आ रही है। आज 2-2 महीनों लोग बैठा है, प्रभु की कृपा हूँ कमाई है नहीं। आज जो भी प्रभु की कृपा हूँ स्थिति है, प्रवासी लोग है जका विदेशी बैठा अठा रा, कई बैठा रा बारे का राज्य अठे बैठा है, भगवान हूँ आपां मिल परा आ ही प्रार्थना करां, जल्दी हूँ जल्दी आ कोरोना जैड़ी महामारी नष्ट हो जावे और प्रभु की कृपा हूँ पुनः आपणो जीवन है जको पाछो पटरी पर आ जावे, एड़ी ठाकुर कृपा करां। सज्जना, इसका गुमान मत करना। हमेशा मेरा एक ही सिद्धांत रहता है, सत्य का सौदा करें। आपका ही मने संस्कार मिलियो है, आपरी कृपा हुई मैं कम कम 43-44 साल रे मांयने होपारी नी खाई, प्रत्यक्ष प्रमाण है प्रभु की कृपा है, क्योंकि गुरु और राम सभा का शब्द मिला प्रभु की कृपा है, संत महापुरुषों की कृपा। दिन मैं कमेंट में पढ़ियो के गुरुजी बतावे बीरे मांयने काई हो प्रभु की कृपा हूँ, ये मीठी मिश्री है भाव जोगी आप खाओ, प्रभु की अनंत कोटि मिश्री की प्रसाद खाओ, प्रभु की अनंत कोटि मिश्री जेड़ा मीठा बण्योड़ा रहो। अरे मीठी बाणी बोल रे कागा, मेरा मन राम से लागा, मुझे एक राम से मिलना, दूजी सब काल की कल्पना। केवल एक ठाकुर से मिलना है। काई बड़े सत्संगकार और भगत लाखे जी रे साथ में गुरु महाराज प्रभु की कृपा अपने स्थान पर आवे। आ तो दरियाव जी की भूमि, रेण जेड़ी भूमि, भादवासी जेड़ी मूर्तिराम जी की भूमि, दादू जी महाराज जेड़ी भूमि, नरेणा की भूमि, संत महापुरुषों की भूमि, गलताजी नांव रा तीर्थ जयपुर रे कने, जेड़ा अगरदास जी जेड़ा महाराज भक्ति करी प्रभु की कृपा हूँ। खेड़ा पे रामदास जी जेड़ा, सीतल में हरिराम जी जेड़ा, टांकला किशनदास जी जेड़ा, किशनदास जी गुड़ला जेड़ा, अमरपुरा लिखमीदास जी जेड़ा, सुखराम जी रोळ, ईश्वरराम जी मूंडवा, नवलाराम जी श्री बालाजी, अनंत कोटि, मांझवास फूलाबाई, कालवे कर्माबाई, अरनावे रानाबाई, मेड़ता मीराबाई, दैविक शक्ति, पीपासर, समराथल जाम्भोजी जेड़ा, कतरियासर प्रभु की कृपा हूँ, जसनाथ जी जेड़ा महापुरुष, कोळू पाबू जी जेड़ा, रुणिचा रामदेव जी जेड़ा, झोलड़ा हरिराम जी जेड़ा, ददरेवा गोगो जी जेड़ा संत महापुरुष और सती और जतियों की भूमि ने आपां शत शत नमन करो प्रभु की कृपा हूँ। और मिले जगह संतां ने दंडोवत करो। जो योद्धा बार कोरोना काल में आपां की सेवा में खड़ा, बांरे वास्ते कई बार प्रार्थना करो। जका सिपाही, जका देश का सूरवीर, जननी जने तो ऐसा जन के भगत के संत के दाता के कोई सूर, नहीं तो रहीजे बिन जणी थारा मती गमाजे नूर। मैंने कल भी पढ़ा था कमेंट के अंदर। सूरवीर भगवान के नाम की रस कथा की रसपान करते हैं, सीमा पर चौकसी करते हैं, देश की सीमाओं की रक्षा करते हैं, जिसके कारण हम सुरक्षित हैं। ऐसे वीरों को हम कोटि कोटि वंदन करते हैं, उनको दंडवत बारंबार। सज्जना, ये सूरवीरों की धरती है। प्रभु की कृपा, मेरा हमेशा सिद्धांत रहता है, अच्छी चीज का संग्रह करो, अच्छा खान पान करो, अच्छो पाणी पियो। गऊ की सेवा, काले अमावस्या है, आप हूँ वेजड़ो पुन काढ़ दियो, कोई जरूरी नहीं कि वो 500 रो काढ़ियो, हूँ 200 रो काढ़ूं, नहीं, कोई भरोसा नहीं है। जो काढ़ना अंतःकरण से साधना, प्रभु की कृपा। काई नरेणे रे मायने गुरु महाराज आवे, लाखे ने के लाखा घरे? कियो महाराज, अब मने ठा पड़ गयो। गुरु जी वो घर नहीं है मेरा, अब मेरा घर वो नहीं है, मेरा घर तो केवल गुरु के चरण में है। अब गुरु जी मैं शरण आप रे आया, दिल की दुविधा रही न मेरे, शरण पड़्या सुख पाया, गुरु जी मैं शरण आप रे आया। एड़ा संतां रा बधावणा हुए प्रभु की कृपा हूँ। आज हमारे राम जी साहिब घर आया, मंगलाचार चारों दिश भया जणा आनंद बरसाया। चौक पुराऊं गज मोतियां गस चंदन चढ़ाऊं, पांच पदार्थ पोई के गुरु महाराज रे फूलमाल पहराऊं। ए अर्थ है, धर्म है, काम है, मोक्ष है, ए भगवान के नाम का चिंतन है। काई गुरु महाराज लाखो जी रे चोखे चोखे जीव में होरा हुए, अरे लाखो जी दूजा ने शिक्षा देवणी हरू करी, अरे होळोळे गुरुमुखी जीव बण गया प्रभु की कृपा हूँ। और लाखो जी ने गुरु महाराज कियो, बारां रो और थारो साथ रे मायने लोग गुणगान करी, प्रभु की कृपा हूँ गुरु और चेले रो संबंध शिष्य ओ आदु जन्म रिश्तो जको प्रभु की कृपा हूँ युगो युग रे मायने रही। अरे काई गुरु महाराज बोले, काई भाषा। ए कंवर रणछेद जी रा बोलिया रे बीरा, बोलिया रे। ए होजी महाराज सिरजनहार। ए पत से कारण सभी सरे ओ भाई रे, सभी सरे रे, वाह कालू जी सेना के। ए पत से उतरे पार। ए संत केवे रे पत बायरो, ए पत बायरो रे। ए नरक रो हकदार, शरीर संभालो निशा लानी चीज। भाई ढोलक मास्टर, भाई राम सभा धन्य है। ए होजी महाराज सिरजनहार, लाखे ने मिलगी थारा ओढ़णी जे। आनंद करो। अरे जग में मीठो बोल। अरे मीठो बोल, अरे बोलसी मारो जीवणो भाईड़ा रे जी। अरे जग में मीठो बोल पंछीड़ा, जग में मीठो बोल, अरे बोलसी मारो जीवणो भाईड़ा रे जी। अरे लेवो राम रो नाम बीरूड़ा, लेवो राम रो नाम, जे बोलो मोटे श्याम री भाईड़ा रे जी। ले मरणो रे बिसवा बीस बीरा मारा, मरणो बिसवा बीस, अरे लेवो हगोड़ो हरि रे नाम रो रे। अरे जग में मीठो बोल पंछीड़ा, जग में मीठो बोल, अरे बोलसी मारो जीवणो भाईड़ा रे। रामा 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 रामा। जय हो। जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल, और दो ही दिना रो जीवणो भाईड़ा रे जी। प्रभु की कृपा। वा री मारा सांवरिया सेठ गिरधारी गोपाल कन्हैया लाल। हैं? कंवर रणसे जी रा बोलिया, ओ जी मारा सिरजनहार। बंधन लाखे रा गुरुजी काटिया, पत राखी सांवरियो सिरदार। पत से कारज सभी सरे, पत से उतरे पार। संत के कोई पत रस्तो गुरु के नाम को छोड़ दे, वो जीव है नारगी रो हकदार। और गावे बजावे सुणे सांभळे, वो जीव सदा सरग में जाय। इण प्रकारे भगत जिसमें जाति कारण नहीं होता है। 12 नाम की भक्त और लाखों जी नाम रा भक्त, दोनों भाई बहन गुरु की शिष्या और प्रभु की कृपा शिष्य को शब्द है और गुरु को कियोड़ो लाखो जी लोपियो, जण गुरु महाराज बीने चेतायो और चेतायो जण प्रभु की कृपा आज भी जो भी प्रसंग ने सुणे और गुरु और रिश्तो चेले रो है जको ई किसे गाढ़ो बण जावे। आ एक कहानी है शिक्षाप्रद है कि गुरु प्रभु की कृपा स्कूल में हो, चाहे गुरु आपणे कोई भी काम हकाओ, प्रभु की कृपा सत्य शब्द परमात्मा मिलावण वाला सतगुरु महाराज अच्छो शब्द सुणावे, बाको कियोड़ो लोप दे, तो भी चेले रे मायने भूंडा हाल हुवे। थोड़ा कमेंट पढ़ लूं आपरा, कोई गलती हुई तो क्षमा का प्रार्थी, प्रभु की कृपा।